गुरबत घेरा पा'रदी, करी जा'रदी चूर। रिश्ते नाते नेड़मां होई जा'रदे दूर, रिश्ते नाते नेड़मां होई जा'रदे दूर। नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 322 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुं'दा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप ते कन्नै ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, हर भाग आह्ला लेखा अज्ज दे इस 322वें भाग दे विच डुग्गर प्रदेश दे इक नौजवान युवा मां बोली डोगरी दे सेवक गायक दे कन्नै असें तुं'दी मलाटी करवानी ऐ, जिसने के लौह्की बरेसा दे बिच गै डोगरी गी अपने अंदर समाई लैता और अपनी सुरीली आवाज दे कन्नै इक नमीं शैली दे बिच उसी अपने सुरें दे माध्यम दे कन्नै गाई लैता। ऐसे इक गायक दा साक्षात्कार जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे कन्नै सांझा करना ऐ। मैं तारुफ करवां साढ़े अज्ज दे आए दे मेहमान डोगरी रैप गायक प्रशांत खजूरिया जी। प्रशांत जी, तुं'दा साढ़े इक सनेहा कार्यक्रम च मता मता स्वागत ऐ, मता मता मलाल ऐ। बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद। प्रशांत जी, गल्ल करचै तां मैं पैह्ले तुसें गी अपने कार्यक्रम दे बारे च सनाई देआं कि साढ़ा कार्यक्रम इक सनेहा, जेह्दा अज्ज अस एह् भाग 322 करा करने आं, एह्दे 321 भाग अस पैह्ले करी चुके दे आं। डुग्गर प्रदेश दे उ'नें लोकें दे कन्नै जि'नें मां बोली डोगरी दा झंडा बुलंद कीते दा ऐ जां किसे किस्म दी समाज सेवा जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे बिच देइयै इक बेहतरीन अपना कर्तव्य नभा करदे न। ते अज्ज दे इस भाग दे बिच असें जानना ऐ प्रशांत खजूरिया जी दे बारे च। जी सर। तुं'दा संघर्ष खंगालना ऐ, तुं'दी सोच खंगालनी ऐ, अपने दर्शकें तक पजानी ऐ इक साक्षात्कार दे माध्यम दे कन्नै। अगर इजाजत होवै ते शुरू करचै कार्यक्रम? बिल्कुल, बिल्कुल जी। ते लओ जी, मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 322। पैह्ला सवाल इक नौजवान रैप गायक प्रशांत खजूरिया जी दे कन्नै। प्रशांत जी, पैह्ले सवाल दे विच अस जानना चाह्न्ने आं तुं'दा जन्म स्थान, कुस मिट्टी दे उप्पर तुं'दा जन्म होए दा ऐ, जित्थै तुसें अपना बचपन खेढे दा ऐ, खेले दा ऐ, अज्ज बी तुं'दा बचपन ऐ, अज्ज बी तुं'दी लौह्की बरेस ऐ, लेकिन सोच बड़ी उम्दा और बड़ी उच्ची ऐ। तुसें अपना बचपन सनाना ऐ, जन्म स्थान सनाना ऐ, और पैह्ले सवाल दे विच तुसें अपने जन्मदाताएं दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् बी साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ, अपने माता-पिता दा नांऽ, जिं'दे कोला तुसें गी इन्ने उम्दा संस्कार जेह्ड़े न, ओह् मिले दे न, क्योंकि विवाह तुं'दा होए दा निं ऐ, ते इसलेई धर्म पत्नी दे लेई अगला जिसलै कार्यक्रम करगे, ओह्दे बिच पुच्छगे। लेकिन हून तुसें अपना जन्म स्थान और माता-पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् सांझा करना ऐ साढ़े दर्शकें कन्नै उच्ची आवाज दे बिच। ते सारें गी पैह्ले नमस्कार मेरा। ते मेरा जेह्ड़ा जन्म स्थान ऐ, ओह् उधमपुर च होएआ। ते मेरी माता हुंदा नाम ललिता खजूरिया ऐ और पिता हुंदा नाम रमेश कुमार खजूरिया ऐ। ते अस उधमपुर दे रौह्ने आह्ले न। ते मेरा नानके जेह्ड़ा ऐ, ओह् रियासी दा ऐ। ते बचपन तो गै साढ़े घरै आह्ले ज़्यादा असेंगी कोई रोक टोक निं कीती। पूरी जेह्ड़ी ऐ फ्रीडम दित्ती, हर चीज़ करने दा जेह्ड़ा ऐ सपोर्ट कीती, असेंगी साथ दित्ता। और मिगी लगदा कि उं'दे जेह्ड़े इ'यै संस्कार हे, जो उ'नें सिखाया, जो पढ़ाया लिखाया, उं'दे संस्कार दी बजह कन्नै गै जेह्ड़ा अस चला ने। और डोगरी जेह्ड़ी ऐ, अस बचपन दा गै बोला ने, सारें गी लगदा हा कि नेईं, सिटी च रौंह्दे, अस लंबी गली दे रौह्ने आह्ले न, ते डोगरी शोगरी ते बोलदे निं होने, जां हिंदी गै ज़्यादा, हिंदी दी गल्ल करदे। लेकिन साढ़े परिवार ने, माता पिता ने डोगरी लेइयै चला ने, जो उ'नें सिखाया, जो माता पिता ने सिखाया, उ'ऐ लेइयै चला ने। उं'दी जेह्ड़ी दीक्षा ऐ, जेह्ड़ा ओह् मार्गदर्शन दस्से दा, उ'ऐ। प्रशांत जी, बड़ा बेहतरीन तुसें सनाया ऐ कि उधमपुर देवक नगरी गै तुं'दा जन्म स्थान ऐ और नानकिये तुं'दे रियासी। दोऐ खेतर जेह्ड़े न डुग्गर दे इक बड़े गै प्रसिद्ध खेतर न। और अपने माता पिता दे बारे च तुसें सनाया ऐ कि तुं'दे पिता श्रीमान रमेश खजूरिया साहब और तुं'दियां माता जी श्रीमती ललिता खजूरिया जी। लेकिन एह् संघर्ष सुनने थमां पैह्ले असेंगी पता लग्गेआ हा कि तुं'दियां माता जी इसलै इस दुनिया दे बिच नेईं ऐ। बड़ी लौह्की बरेसा दे बिच मां दी ममता दा ओह् साया जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे सिरै दे उप्परा दा जेह्ड़ा ओह् उट्ठी गेआ। ते साढ़ा ग्रुप दा, साढ़े पेज दा एह् फर्ज बनदा ऐ कि अस सारें थमां पैह्ले उस परम पिता परमेश्वर दे अग्गें, उस प्रभु दे अग्गें एह् अरदास, एह् प्रार्थना करचै कि परमात्मा तुं'दी माता श्रीमती ललिता खजूरिया जी दी आत्मा गी शांति देऐ और सदा अपने चरणें दे बिच उ'नेंगी वास देऐ। तुं'दी माता जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ना, ओह् प्रभु परमेश्वर दे आशीर्वाद आह्ला लेखा सदा तुं'दे पर बने दा र'वै और इक कर्मठ भाव दे कन्नै तुस अपनी बोली, अपनी संस्कृति दी सेवा जेह्ड़ी करा करदे ओ, उसी करदे र'वो। ऐसी कामना अस उस परमात्मा दे अग्गें करने आं। और स्वागत करने आं अस तुं'दे पिता श्री श्रीमान रमेश खजूरिया जी दा। अगर ओह् साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, सर नमस्कार ऐ, मुबारक ऐ तुसें गी। अद्भुत गुण भरे दे न तुसें अपने सपुत्तर दे अंदर, जेह्दे अंदर इक उम्दा विश्वास ऐ कि अपनी शैली दे बिच मां बोली डोगरी दा झंडा जेह्ड़ा ऐ बुलंद करना ऐ और निरंतर ओह् नौजवान जेह्ड़ा ऐ उस कार्य दे बिच लग्गे दा ऐ। एह्दा सारे दा सारा श्रेय जेह्ड़ा ऐ तुं'दे दित्ते दे ज्ञान, तुं'दे दित्ते दे संस्कारें गी जंदा ऐ। एह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद जेह्ड़ा ऐ ओह् करने आं। और तुं'दे नानकिये पक्ष जेह्ड़ा कि रियासी दे बिच इसलै तुं'दे नानकिये साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, अस उ'नेंगी बी नमस्कार करने आं, क्योंकि उं'दी तरफ दा बी तुसें गी अपनी बोली, अपनी भाशा, अपनी संस्कृति दा इक अद्भुत और उम्दा ज्ञान जेह्ड़ा ऐ मिले दा ऐ। मैं सारें दा बहुत बहुत धन्नवादी, बड़ा बड़ा आभारी ऐं। प्रशांत जी, एह् ते पैह्ला सवाल तुं'दे जन्म स्थान दे बारे, तुं'दे माता पिता दे बारे च पता लग्गेआ, तुसें जवाब सांझा कीता। हून अस जानना चाह्न्ने आं शिक्षा दे बारे च। हल्ले बी तुस शिक्षा हासिल करा करदे ओ, ज्ञान हासिल करा करदे ओ, लेकिन अगर शिक्षा दी गल्ल करचै, पढ़ाई दी गल्ल करचै, तां कुस विद्यालय थमां प्रशांत हुंदी शिक्षा जेह्ड़ी ओह् शुरू होई, जित्थुआं दा तुसें पैह्ली नर्सरी क्लास दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् दाखला लैता और अपनी शिक्षा गी शुरुआत जेह्ड़ी ऐ दित्ती, और पड़ाऽ पड़ाऽ करदे तुसें कुत्थै तकर दा और कुत्थुआं कुत्थुआं दा किन्नी जी, पैह्ले तां में, सारें कोला पैह्ले बचपन मेरा जेह्ड़ा ऐ ओह् आर्य समाज स्कूल असें एडमिशन लैती ही में, ते आर्य समाज स्कूल कोला मेरी शुरुआत होई दी। ते में उत्थै 8th class तक पढ़ेआ। ते में आखना चाहगा कि जेह्ड़ा आर्य समाज स्कूल में पढ़ेआ ते उ'नें जो मिगी ज्ञान दित्ता, जेह्ड़े बड़ा गै सारा स्टोरियां असेंगी सनांदे हे ते बड़ी सारी गल्लां सनांदे हे, बड़ा सारा ज्ञान असेंगी दिंदे हे। ते साढ़े स्कूल जेह्ड़ी हर शनिवार बाल सभा होंदी, उत्थै अस भजन बगैरा बी गांदे हे। होर बी जेह्ड़ी कल्चर एक्टिविटीज़ न, ओह् बी होंदियां हियां। स्किट जेह्ड़ी ऐ, असें करना उत्थां गै सिक्खी। ते मेरे आर्य समाज स्कूल सब तो पैह्लें में 8th तक पढ़ेआ, ओह्दे बाद में हाई सकैंडरी गेआ 9मीं क्लास च। जित्थै मिगी लगदा जिन्ना मेरे करियर गी पुश मिले दा, ओह् हाई सकैंडरी कोला थोह्ड़ा सा ज़्यादा नेहा मिले दा, की के आर्य समाज में बड़ी सारी चीज़ां कीतियां, बड़ी सारी सोशल एक्टिविटीज़ कीतियां, स्किट कीतियां, भजन बगैरा गाए। ते ओह्दे बाद हाई सकैंडरी जाइयै में रैप गाना स्टार्ट कीता। जी। हां जी, ते ओह्दे बाद एह् डिफरेंट चीज़ां करदे रेह्। एनसीसी रक्खी में हाई सकैंडरी, ते एनसीसी दा में कमांडर बनेआ। क्या बात है! हां जी, हां जी, 9मीं। ते फ्ही ओह्दे बाद में 12मीं च बी कमांडर बनेआ। उद्धर बड़ी सारी एक्टिविटीज़, डीसी ऑफिस, फ्ही गाना लिखना बी स्टार्ट कीता, रैप लिखना बी स्टार्ट कीता। जी। रैप गाए, फ्ही पुलिस, डिस्ट्रिक्ट पुलिस जेह्ड़ी ऐ, उ'नें मेरे रैप जेह्ड़े ओह् स्पांसर बी कीते। में इक नशे दे खिलाफ जेह्ड़ा ओह् रैप लिखे दा ऐ। जी। ते डिस्ट्रिक्ट पुलिस ने ओह् स्पांसर बी कीता। ते ओह् रैप ऐ। ओह्दे बाद फिर मेरा जेह्ड़ा ग्रेजुएशन जेह्ड़ी ऐ, ओह् डिग्री कालेज उधमपुर दा होई। जी। हां, ते ग्रेजुएशन च में एनएसएस रक्खी दी ही। जी। 3 साल में एनएसएस कीती, नेशनल कैंप लाया। ओह्दे बाद सोशल एक्टिविटीज़ कीतियां, कल्चर एक्टिविटीज़ कीतियां, जम्मू यूनिवर्सिटी कंपटीशन होए कल्चर रिलेटेड, जी, जी। ओह् कंपटीशन च पार्ट लैता, पार्टिसिपेट कीता। बाकी सोशल एक्टिविटीज़ जेह्ड़ियां न, ओह् बी में करदा रौंह्दा कन्नै कन्नै गै, जि'यां क्लोथ डोनेशन होई, ब्लड डोनेशन दे कैंप्स, मतलब कुसै अगर नीड ऐ किसे चीज़ दी, ओह् उं'दी हैल्प जेह्ड़ी ऐ, ओह् करदे हे अस। ते ओह्दे बाद में जेह्ड़ी अपनी एमए ऐ, ओह् में अपनी डिस्टेंस लर्निंग दा कीती दी साइकोलॉजी च। साइकोलॉजी च, हां जी। जी। ते मेरी ग्रेजुएशन जेह्ड़ी एह् जर्नी ऐ, ओह्दे बाद एमए दी जर्नी ऐ। जी। एह् आर्य समाज दा स्टार्ट होई ते डिस्टेंस लर्निंग च आई चला दी, और अग्गें बी सोचे दा कि कंटिन्यू गै करनी पढ़ाई। प्रशांत जी, बड़ा अद्भुत जेहा रेहा ऐ कि आर्य समाज स्कूल दे बिच इक उम्दा शिक्षा दी शुरुआत कीती, जित्थै तुस 8मीं तक दा पढ़े। ओह्दे बाद हायर सकैंडरी तुस चली गे, जित्थै अपनी 9मीं, 10मीं, 11मीं, 12मीं तुसें कीती और कालेज दे बिच फिर ओह्दे बाद तुसें साइकोलॉजी दे बिच जेह्ड़ी ऐ ओह् मास्टर कीती। इक उम्दा शिक्षा जेह्ड़ी ऐ लौह्की बरेसा दे बिच हासल कीती। लेकिन गल्ल करचै तां डोगरी दे कन्नै इक बड़ा तुं'दा लगाव बनी गेआ। रैप लिखना डोगरी दे बिच, इक नमीं शैली दे बिच अपनी डोगरी गी प्रसारित करना अपनी गायकी दे कन्नै, एह् शौक डोगरी दे प्रति कुत्थां जागेआ हा तुं'दे अंदर? हां जी सर, एह् जेह्ड़ा शौक ऐ बचपन दा गै हा, की घर जेह्ड़े डोगरी गै बोलदे हे, जी। पेरेंट्स ज़्यादा हिंदी बोलना इ'यां करदे कि नेईं, साढ़े कन्नै डोगरी च गल्ल करनी। जी, जी। रिश्तेदार कुतै जाना ते ओह् बी डोगरी च गै गल्ल करनी। नानके चली जंदे, मासी घर चली जंदे, डोगरी च गल्ल करनी ते बड़ा अच्छा लगदा हा डोगरी बोलदे। जी। फ्ही साढ़ा ऐसेंट उ'ऐ नेहा बनी गेआ कि डोगरी गै बोलने लगे, फ्लो बी अच्छा बनी गेआ। हिंदी ते बोली गै लैने, इंग्लिश बी बोली लैने, जी, लेकिन डोगरी कन्नै जेह्ड़ा प्यार ऐ, ओह् काफी उम्दा ऐ। बहुत अच्छा लगदा डोगरी बोलदे। कन्नै दीनू भाई पंत होरें इक लाइन बी बोली दी, "हिंदी साढ़ी दादी, डोगरी साढ़ी मां, क्या बात, दादी थाह्र दादी ते माऊ थाह्र मां।" ते सारें कोला पैह्लें जेह्ड़ी ऐ साढ़ी मां ऐ, ओह् ऐ एह् डोगरी, उ'ऐ बोलना ते बड़ा अच्छा लगदा। जी। ते तां गै एह्दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् में इक लिखेआ रैप पैह्लें, 9मीं 10मीं च गै डोगरी च रैप लिखना स्टार्ट कीते, डोगरी च बी लिखे, हिंदी च बी लिखे। 9मीं पढ़दे समझो कि तुसें लिखना शुरू करी दित्ता। मैं चाहगा कि तुस साक्षात्कार अपना जेह्ड़ा ऐ, ओह् सारा दर्शकें कन्नै सांझा करो, क्योंकि दर्शक इसलै तुसेंगी सुना करदे न। तुसें उ'नेंगी लाइव जेह्ड़ी ऐ, अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् पूरी टकोह्दी सनानी ऐ और इक बेहतरीन अपनी आवाज दे बिच अपना लिखे दा कोई पैह्ले तुस रैप सनाओ, जेह्दे कन्नै कि जि'यां तुसें सनाया कि मैं 9मीं दे बिच गै शुरू करी ओड़ेआ, मैं चाहगा कि कोई अपना रैप तुस पैह्ले सनाओ, ओह्दे अग्गें दी चर्चा अस ओह्दे बाद तुं'दी जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें तक पजाने आं। ते रैप में इक उधमपुर दे बारे च लिखेआ, मेरा मामू दा मुड़ा उधमपुर आया ते ओह् रैप लिखेआ हा में। जी। ओह् ऐ कुछ, सुबह हुई, हुई गुड वाली मॉर्निंग, कज़न मिला, हुई थोड़ी थोड़ी टॉकिंग, कैपरी से स्टार्ट हुई जर्नी, हुई जर्नी की स्टार्टिंग, स्टार्टिंग में मैंने उसे रैपिंग सुनाई, then विशाल मेगा मार्ट जाके शॉपिंग करवाई, क्या बात। Then break लगाई, फिर गए शिवनगर जहाँ मामा जी के कुलचे का बड़ा है गदर, की हमने भी गदर खाया, हमने भी कुलचा ओनियन के साथ जिसमें मक्खन भी मिक्स था। जर्नी ऑफ उधमपुर, प्लान अपना फिक्स था, दिन था सनी बट थोड़ा सा रिस्क था। पहले तो गए हम अपने बाजार, अपने बाजार में खाए मेहरा जी के नान, मेहरा जी के खाए हमने दो दो नान, यारो मिर्ची भी खाई फिर जल गई जुबान, बाय गॉड दी कसम हमें आ गया आराम। जब टाइम हुआ 2:30 तब मेहरा जी की हमने टिक्की भी खाई, गुलाब जामुन भी खाया, दब्बड़ पार्क में जाके उसे झूला भी झुलाया, जब थक गया वो उसे आराम भी करवाया। जब टाइम हुआ 4 गए हम मेन बाजार, बाइक की उधर स्टॉप, गए पर्ल वाली शॉप, प्ले स्टेशन खेली मैं आया सबसे टॉप, अपनी जीत की खुशी में मैंने किया hip hop, tip top tip top हम हैं फर्स्ट क्लास। फिर गए गैड़े तालाब, फिर गए कोर्ट के बाहर, फिर गए थिएटर के अंदर, मूवी शूवी देखी, बाहर दिखे हमें बंदर, लगी थी भूख नेक्स्ट कॉलोनी के अंदर, कॉलोनी के अंदर यारो मोमोज का बाजार, मोमोज शोमोज खाए, आए उधर से बाहर, डॉगी देखा डरपोक, गए रामनगर चौक, किया थोड़ा सा वेट, हुए थोड़े से लेट। क्या? खालसा बेकर्स में खाए हमने पेस्ट्री और केक, खोला घर का गेट, उसे डिनर भी कराया, उसे रैप भी सुनाया, बाय गॉड दी कसम पूरा उधमपुर घुमाया। जर्नी ऑफ उधमपुर मेरे कज़न के साथ जे थी, जर्नी ऑफ उधमपुर मेरे कज़न के साथ। क्या बात है, अद्भुत। मैं आखा ना कि अपने इस रैप दे बिच क्या बेहतरीन पूरे उधमपुर गी प्रस्तुत करी दित्ता। अद्भुत शैली ऐ रैप। और रैप गाना, फिर रैप गाने दे कन्नै गै उस रैप गी लिखना जेह्ड़ा ऐ, एह् किन्ना मुश्कल होंदा ऐ कि हर चीज गी टकोह्दी जगह दे उप्पर टकाना, किन्ना समां लगदा ऐ एह् रैप लिखने दे बिच तुसेंगी? जी, अगर निखार दी गल्ल करिए रैप दी, ते बड़ा गै टाइम लगदा कि इक निक्की निक्की चीज जोड़ियै। जी। इ'यां जल्दी बी बनी जंदे, लेकिन ओह्दे च ओह् स्वाद निं आंदा। जी। ते में बल्लें बल्लें जेह्ड़ा ओह् लिखना होन्ना, चीजां जोड़ना होन्ना, लाइन्स राइम्स जोड़ना होन्ना। जी। ते थोह्ड़ा समें लैना होन्ना, फ्ही ओह्दे बाद जेह्ड़ा इक रैप जेह्ड़ा ओह् त्यार होंदा। नेईं, एह् खाने दा गै स्वाद एह्दे च भरोंदा जां एह्दे च कोई होर रंग बी भरे दा होंदा? जि'यां तुसें ज्यादा गल्ल कीती कि कुलचे, मामा जी दे कुलचे, उत्थां दा शुरू कीता, विशाल मेगा मार्ट जां मेहरा जी दे नान, टिक्की, हर जगह रामनगर चौक, एह् कुतै ना कुतै खाने दे कन्नै गै स्वाद जेह्ड़ा भरेआ जंदा ऐ जां इसी लिखने दे बिच मेह्नत जेह्ड़ी ऐ ओह् ज्यादा कीती जंदी ऐ? लिखने बिच बी मेह्नत करनी जंदी, और जेह्ड़ी स्टोरी बनदी ऐ, जी। ओह् आपूं करनी पौंदी पैह्लें। ओह् पूरा, ओह् बड़ा पैह्लें जाइयै ओह् चीजां दिक्खनियां पौंदियां न कि ओह्दा स्वाद केह् ऐ, जां मर्च ज्यादा लग्गी, जि'यां तुसें गल्ल कीती, बड़ी अद्भुत ऐ जी, एह् शैली गै बड़ी जबरदस्त ऐ। अज्ज इक नौजवान ने जिसलै असेंगी सनाई ते तुं'दे कन्नै सांझी करदे बी अस बड़ा प्राउड, बड़ा गर्व फील करा करने आं, बड़ा मजा आवा करदा। अग्गें होर बी इं'दे रैप तुसेंगी सनागे। गल्ल करचै तां इस शैली दे कन्नै, इस गायकी दे कन्नै कन्नै गै प्रशांत होरें गी एक्टिंग दा बी बड़ा शौक रेहा। एह् एक्टिंग और गायकी दे शौक गी क्या बचपन दे बिच गै तुसें अपने जीवन दे बिच लाई लैते दा हा, जां कोई इक ऐसा पड़ाव जीवन दे बिच आया जि'यां हून स्कूलिंग दे बिच जां कालेज दे बिच जां एनसीसी दे दौरान कुसै कैंप दे बिच एह् तुसें गी अपॉर्चुनिटी मिली कि जित्थुआं तुसें अपने आप दे बिच इ'नें शैलियें दी शुरुआत कीती, कि'यां शुरुआत एह्दी होई? एक्चुअली केह् होंदा हा कि अस बचपन च रामलीला दिखदे हे। क्या बात। निक्के हे। जी। ते मंडी साढ़े रामलीला होंदी ही। जी। ते में ते मेरा निक्का भ्राऽ जंदे हे रामलीला दिक्खने, फ्ही घर आना। जी। ते आपूं गै बैड्डे उप्पर चुन्नी चुन्नियां लेइयै पाठ करना स्टार्ट करना। क्या बात। ते रात दे पाठ करने, एक्टिंग दा ते उत्थां शौक पेआ। जी। फ्ही गायकी दा जेह्ड़ा ऐ ओह् आर्य समाज असें बाल सभा होंदी ही हर शनिवार। जी। गाना उत्थां थोह्ड़ा बहुत, और मम्मा जेह्ड़े हे ओह् भजन गांदे हे, आरती बगैरा करदे हे, ते उं'दे कन्नै बैठियै कदें भजन गाई ओड़ने, ओह् बड़ा अच्छा लगदा हा। ते उद्धरा मिगी लगदा एह् शुरुआत होई। फ्ही जि'यां जि'यां अग्गें बढ़दे रेह्, स्किट करनियां स्कूल च, आर्य समाज च गै स्किट करना स्टार्ट कीतियां, गाने गाना, भजन गाना स्टार्ट कीते। ओह्दे बाद फ्ही हाई सकैंडरी गे, रैप गाना, रैप लिखना स्टार्ट कीता। फ्ही, जी, ग्रेजुएशन कीती, ग्रेजुएशन च एनसीसी कैंप लाए में, एनएसएस दे कैंप लाए, ओह्दे बाद में एह् रेड क्रॉस दे बी कैंप लाए दे। क्या बात। एबीवीपी दे बी कैंप में जेह्ड़े ओह् ज्वाइन कीते दे, नैशनल होई गेआ। ते इद्धरा गै मिगी लगदा मेरी शुरुआत होई। हून जेह्ड़ा तक अस जेह्ड़ा एह् करा ने, कंटिन्यू रक्खे दा। ते साढ़ा इक ग्रुप बी ऐ माडर्न डोगरे करियै। क्या बात। साढ़ी इक पूरी टीम ऐ ते डिफरेंट एक्टिविटीज अस जेह्ड़ियां करने होन्ने, डांस होई गेआ, ओह्दे बाद स्किट होई गेइयां, प्ले होई गे, ओह् जेह्ड़ा अस करने होन्ने। प्रशांत जी, जि'यां तुसें गल्ल कीती कि रैप बगैरा, अज्ज तक किन्ने रैप तुस लिखी चुके दे, किन्ने गीत जां रैप जेह्ड़े न इसले तक दा प्रशांत हुंदी कलम दे बिच्चा दा निकली चुके दे न, जेह्ड़े तुस लिखी चुके दे ओ? सर, इ'यां लिखे दे हैन काफी में, लेकिन मिगी जेह्ड़ा लगदा मेरे चार पंज रैप न, ओह् मेरे बेस्ट न, और उ'नेंगी डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने बी स्पांसर कीते दा, में आपूं बी कड्ढे दे ओह्। कोई ऐसा रैप कि जेह्ड़ा कि जि'यां तुसें डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दी गल्ल कीती कि अवेयरनेस दे उप्पर रैप तुसें गाया और उसी एप्रीशिएट कीता डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने, जरूर में चाहगा कि पैह्ले तुस ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ कि क्या हा ओह्दे बिच, केह् मैसेज हा, केह् अवेयरनेस ही जेह्ड़ी कि तुं'दी कलम थमां दा लखोई और तुं'दे गले थमां दा बलोई, इक बेहतरीन उसने नांऽ कमाया, इक प्रसिद्धि कमाई, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन दी जेह्ड़ी ऐ एप्रीसिएशन जेह्ड़ी ऐ उसी मिली। में चाहगा कि कोई ऐसा रैप तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। जी, में 9th 10th बिच गै इक रैप लिखेआ हा जेह्ड़ा नशे दे खिलाफ हा। और में आस-पास अपने दिखदा हा कि जेह्ड़ा इक इंसान ऐ, ओह् कि'यां नशा स्टार्ट करदा, मिट्ठी चुटकी कोला ओह् स्टार्ट होंदा और, जी, कुत्थै तक ओह् जंदा। ते में जेल्लै एह् रैप गाया ते एसएसपी साह्ब हे जेह्ड़े उस साढ़े ओल्लै उस टाइम, ते उ'नें सुनेआ हा रैप ते उ'नें फ्ही एह् स्पांसर कीता हा, अपनी डिस्ट्रिक्ट पुलिस जेह्ड़ी ऐ उ'नें स्पांसर कीता, वीडियो बगैरा बनाई ही। ते, जी, रैप कुछ इ'यां ऐ, "Same to same like a मिश्री मलाई, मीठी चुटकी जब तूने पहली बार खाई, तुझे लगती थी वो मक्खन मलाई, गुटके की बात तेरे दिमाग में आई, फिर उसको भी खाकर तूने कर ली ट्राई, तेरे हाथों में माचिस तूने सिगरेट जलाई, तेरे लीवर में दम तूने दारू मंगवाई, नशे के साथ तूने दोस्ती लगाई, दोस्ती लगाई तुझे हो गया प्यार, सिगरेट दारू तेरे अच्छे वाले यार, नशे ने बनाया तुझे अपना शिकार, शिकार बनाया बैड कंपनी ने, बैड कंपनी का हुआ ये बैड असर, बैड असर से ये है अनजान, मगर दलदल है संभल बचा थोड़ा ही सफर, मर जाएगा तू नशा छोड़ा नहीं अगर, घर वालों की कर ले जरा सी फिक्र, उनकी खुशियों में तेरा ही जिक्र, दिन रात करते हैं तेरी ही फिक्र, तू भी कर ले उनकी जरा सी फिक्र। बात सुन ओ तू नशे के पुजारी, अरे नशे की लगी तुझे गंदी बीमारी, सब नशेड़ी मर गए अब तेरी है बारी, तेरी है बारी यारा तेरी है बारी, दीवार पे तेरी फोटो, फोटो पे होगी माला, बॉडी पे तेरी चद्दर, तेरे मुंह पे होगा ताला, तेरा निकल जाएगा दीवाला, तेरी उठ जाएगी अर्थी, तेरी देवका होगी बरखी, शमशान में होगी भर्ती। क्या बात है। तू मार ले जल्दी कल्टी, चिट्टा छोड़ दे तू जल्दी, नशा छोड़ दे तू जल्दी, मैंने लंबी वाली कथा सुनाई, अब तो मान जा मेरे भाई, टाइम है संभल जा, सोच ले अपने कल का, तू खा लेगी शक्कर, नशा छोड़ दे तू हंस कर, हंस कर, हंस कर, ओ बाबू अब हंस कर, हंस कर, हंस कर, नशा छोड़ दे तू हंस कर, ना कर, ना कर नशा तू ना कर, मान जा, मान जा, मेरी बातों को मान जा।" क्या बात है, क्या बात है। इक चुनौती दे उप्पर जेह्ड़ी कि समस्या बनी दी ऐ इसलै समाज दे बिच, किन्ना बेहतरीन रैप लिखे दा ऐ। मैं आखना कि प्रशांत जी जिन्नी सिफत करचै उन्नी घट्ट ऐ। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने अगर इसी एप्रीशिएट कीता, तुं'दे अक्खरें दे बिच ओह् बल हा। अगर साढ़े नौजवान इ'नें अक्खरें दे उप्पर अपनी इक बेहतरीन सोच बनाई लैन, तां मैं समझना कि इस चुनौती दा जेह्ड़ा ऐ ना, अस इक बड़ा बड्डा मुकाबला करी सकने आं और इस समस्या कोला दा अस जेह्ड़ा ऐ ना, निजात पाई सकने आं। एह् समाधान बनी सकदा ऐ इंदा रैप इस ड्रग्स नां दी चुनौती दा। और अपने इस रैप दे बिच किन्ना बेहतरीन सनाया कि कुत्थुआं दा शुरुआत होंदी ऐ, इसदी शुरुआत कुत्थुआं दा होंदी ऐ। अस निक्के नशे थमां दा शुरुआत करने आं ते असेंगी पता नहीं लगदा ऐ कि कुसलै अस बड़ी बड्डी गंभीर चुनौती दे शकार होई गे, गंभीर बड्डे नशे दे शकार होई गे, और जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ा जेह्ड़ा ऐ, ओह् तबाह होई जंदा ऐ। बड़ा बेहतरीन, अद्भुत ऐ। प्रशांत जी, एनसीसी दी गल्ल कीती तुसें, एबीवीपी दी गल्ल कीती, और बाहर जाइयै, बाहरली प्रांतें दे बिच, नैशनल बी तुसें कुत्थै कुत्थै जाइयै तुसें एह् अपने कार्यक्रम जां अपने रैप जां अपने प्ले स्किट जेह्ड़े न, ओह् कीते दे न? बाहरले प्रांतें दे बिच कुत्थै कुत्थै मौका लग्गेआ तुसें? जी, सारें कोला पैह्ले पंजाब में गेआ हा। जी, पंजाब गेआ। पंजाब च असें कल्चर एक्टिविटीज़ कीतियां, रैप गाया, डोगरी गाने गाए। ओह्दे बाद महाराष्ट्र साढ़ा कैंप होआ, उत्थै बी में जेह्ड़ा ऐ पार्टिसिपेट कीता, डोगरी गाने गाए, स्किट कीतियां। ते इ'यै जेह्ड़े जगह न, जम्मू साढ़ा एनआईसी होआ हा, जम्मू जेह्ड़ा मौका मिलेआ करने दा। ओह्दे बाद कोरोना आई गेआ, कोरोना च ज़्यादा मौका मिलेआ निं कुतै जाने दा, लेकिन डिस्ट्रिक्ट लेवल च जम्मू च असें कल्चर एक्टिविटीज़ कीतियां, डांस कीता, स्किट कीतियां। इ'यै सारी जर्नी। क्या बात है। जम्मू, पंजाब दे बिच कोशिश कीती कि इक बेहतरीन समाज दे लेई इक बेहतरीन अवेयरनेस, इक सोच, अपने टैलेंट, अपनी शैली दे मताबक पजाई जा, भावें ओह् ड्रग्स दे लेई होवै, भावें अपनी भाशा गी इक बेहतरीन मजबूती दे कन्नै प्रचार दे लेई होवै, ओह् अपने रैप होन ते भावें अपनी एक्टिंग होवै, ओह्दे बलबूते दे उप्पर कीता। प्रशांत जी, गल्ल करचै तां पढ़ाई तुसें, जि'यां तुसें मास्टर कीती दी ऐ, मास्टर दे बिच करदे माता पिता दी इक सोच होंदी कि साढ़ा बच्चा जेह्ड़ा ऐ पढ़ाई दे बिच उम्दा होऐ, पढ़ाई च अग्गें आवै। ओह् एह् निं चांह्दे हैन कि साढ़ा बच्चा जेह्ड़ा ऐ कुसै होर एक्स्ट्रा एक्टिविटी दे बिच लिप्त होई जा, जेह्दे कन्नै कि पढ़ाई दे उप्पर कोई असर पवै। ऐसा होंदा निं ऐ, क्योंकि पढ़ाई दे कन्नै कन्नै अपने टैलेंट गी उभारना बड़ा जरूरी होंदा ऐ। लेकिन जिसलै तुस गायकी दे बिच आए, घरै आह्लें दा तुं'दे प्रति कैसा रुझान हा? क्या घरै आह्ले चांह्दे हे कि प्रशांत जेह्ड़ा ऐ ओह् गायकी दे बिच जा, जां कि कुतै ना कुतै घरै आह्ले तुसेंगी रोकदे हे? किन्ना सैह्योग तुसेंगी अपने पेरेंट्स दा मिलेआ तुं'दी इस शैली, इस टैलेंट दे लेई? जरूर तुसें समाज दे कन्नै और साढ़े इस प्लेटफार्म दे उप्पर एह् सांझा करना ऐ। जी सर, में सच्च सनां ते कदें बी मेरे परिवार आह्लें, मम्मी पापा ने कदें किसे चीज़ आस्तै निं रोकेआ, उ'नें बड़ा गै सपोर्ट कीता। क्योंकि जेह्ड़ी चीज़ अस करदे, बस उं'दा ट्रस्ट हा, उं'दा विश्वास हा जेह्ड़ा मेरे उप्पर बने दा। उ'नेंगी पता कि साढ़ा बच्चा जेह्ड़ा ऐ किसे गलत कम्मै गी नेईं जा दा, एह् गलत कम्म निं करा दा। में बी उं'दा विश्वास जेह्ड़ा ओह् कायम रक्खेआ और म्हेशा जेह्ड़ा ऐ अच्छे कम्म कीते, अच्छी चीज़ें उप्पर चलेआ ते उ'नें म्हेशा जेह्ड़ा बड़ा सपोर्ट कीते दा। मम्मी पापा दा बहुत बहुत धन्यवाद में करना कि उ'नें मिगी इन्ना सपोर्ट कीता, इन्ना प्यार कीता, कदें रोकेआ निं, किसे चीज़ आस्तै टोकेआ निं। ओह् में करदे गेआ, उं'दा साथ रेहा म्हेशा। कदें उ'नें एह् निं आखेआ कि नेईं करना, इत्थै निं जाना, उत्थै निं जाना। कदें अस रामलीला बी जंदे हे। रामलीला करने होन्ने ते रामलीला जंदे, कदें पाठ करने 2-2 बजे, 3-3 बजे आना। मम्मी पापा ने कदें निं आखेआ, रोकेआ निं, ना बोलेआ। उ'नें बस इ'यै विश्वास ऐ कि नेईं, जेह्ड़ा साढ़ा मुड़ा करा दा, ओह् करदा र'वै। और जेह्ड़ा साढ़ा नाम ऐ, ओह् करै और करदा र'वै, जे बी उसी शैल लग्गै, ओह् करी सकदा। क्या बात है, अद्भुत है। बच्चे दे अंदर जेह्ड़ी शैली ऐ, बच्चे दे अंदर जेह्ड़ा टैलेंट ऐ, जो ओह्दे अंदर इक सोच ऐ, जेह्दे कन्नै कि ओह् अपने आप गी मजबूत करी सकदा ऐ, अपने समाज गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै सैह्योग देई सकदा ऐ, ओह् पेरेंट्स ने, अभिभावकें जरूर सैह्योग करना चाहिदा अपने बच्चे गी, ओह्दे टैलेंट गी उभारने दे लेई। बड़ा बेहतरीन सनाया ऐ कि परिवार जनें दा इक बड़ा बड्डा साथ थ्होआ, जेह्दी बदौलत गै अज्ज प्रशांत होर ऐसे ऐसे कीर्तिमान जेह्ड़े न, उ'नेंगी स्थापित करी सके न। प्रशांत जी, बड़े सारे कमेंट्स जेह्ड़े न, इसलै तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै, तुं'दी सोच और तुं'दे इ'नें रैप गी सुनियै, साढ़े ग्रुप दे मैंबर्स और तुं'दे चाह्ने आह्ले जेह्ड़े फॉलोअर्स न, ओह् इसलै करा करदे न। अगर इजाजत होऐ ते में उं'दे नांऽ तुसेंगी सनाना चाह्गा, क्योंकि इ'नें दर्शकें दी बदौलत गै साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् सिर्फ डुग्गर प्रदेश गै नेईं, भारत वर्ष तक पुज्जा करदा ऐ। एह्दे बिच सारें कोला पैह्ले मेरे बड्डे भ्राऽ और chairman JK Dogra artist promotion group, group मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, सुमित खजूरिया साहब इसलै तुं'दा स्वागत करा करदे न और इस कार्यक्रम दे, आखदे ना कि बेहतरीन तरीके दे कन्नै संचालन दे पिच्छे अगर कोई बड़ी बड्डी भूमिका ऐ तां ओह् सुमित खजूरिया साहब दी ऐ। में ते सिर्फ इत्थै पर्दे दे सामनै बेहियै एह् साक्षात्कार सांझा करवाने दा माध्यम आं, लेकिन इस कार्यक्रम गी अगर कोई घर घर पजा करदा ऐ तां ओह् चेयरमैन सुमित खजूरिया जी न। लिखा करदे न, "मोस्ट welcome प्रशांत जी, आपका पेज जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी में बहुत बहुत स्वागत है। बहुत अच्छा मैसेज दिया आपने, अति सुंदर। जय डुग्गर, जय भारत, जय माता दी। गॉड ब्लेस you, Mata Rani हमेशा आप पर अपना आशीर्वाद रखे।" बहुत बहुत धन्यवाद सर, बहुत बहुत धन्यवाद। में मता मता धन्नवादी आं सुमित खजूरिया साहब दा। शशि सदोत्रा साहब, शशि सदोत्रा साहब मेरे बड्डे भ्राऽ और इक प्रसिद्ध समाज सेवक, एक्स सरपंच पंचायत कांबल डंगा, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "अज्ज दे आए दे मेहमान दा बहुत बहुत स्वागत साढ़े जिब रैंबल मंडल दे विच।" तुं'दा स्वागत करा करदे न। बहुत बहुत धन्यवाद। में बड्डे भ्राऽ शशि सदोत्रा जी दा बी बहुत बहुत धन्नवादी आं कि हर कार्यक्रम दे विच तुस बड़ा मान बधांदे ओ साढ़े आए दे हर मेहमान दा। मता मता धन्नवाद। अरुण डिजिटल उधमपुर, अरुण कुमार समाज सेवक, उधमपुर दे इक नौजवान समाज सेवक न अरुण जी, जिंदा इक इसलै उधमपुर दे विच चैनल चला करदा ऐ अरुण डिजिटल दे नांऽ दे कन्नै, और बड़ी बड्डी सेवा देआ करदे न इस समाज गी। हर इक समस्या जेह्ड़ी ऐ उसी अपने प्लेटफार्म दे माध्यम दे कन्नै उजागर करदे न, और इक आखदे न कि खबर जेह्ड़ी ऐ टकोह्दी इंदे चैनल दे माध्यम दे कन्नै पुजदी ऐ। लिखा करदे न, "संदीप जी नमस्कार, तुसें गी ते कन्नै अज्जै दे मेहमान जी दा मता मता स्वागत।" बहुत बहुत धन्यवाद भैया। मैं वरुण दे जी, जी। छोटे भैया कोल, वरुण सर कोल पढ़े दा। क्या बात है। हां जी, हां जी। हां, बिल्कुल, भारतीय विद्या मंदिर। भारतीय मंदिर। जी, मैं ओल्लै आर्य समाज हा, सर भी आर्य समाज। जी, जी, जी। ते ओल्लै पढ़ेआ। क्या बात है। और मैं तुसें गी सनां कि अस अरुण जी दा और वरुण जी दा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे प्लेटफार्म दे राहें सांझा करी चुके दे आं। उंदा साक्षात्कार, इक बेहतरीन सोच जेह्ड़ी ऐ ओह् अपने दर्शकें तक पजाई चुके दे आं। मैं अरुण जी दा बहुत बहुत धन्नवादी आं। स्वर्ण सिंह बसंत साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस, तुंदा स्वागत करा करदे न।" मैं मता मता धन्नवादी आं। राजेश रिंकू साहब, राजेश रिंकू साहब एह् चनैनी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। इक बड़े प्रसिद्ध समाज सेवक न, इक युवा समाज सेवक न, खासकर तुंदे लेई, युवाएं दे लेई इक बड़ी बड्डी प्रेरणा न। रामलीला दी तुसें गल्ल कीती ऐ ते रामलीला दे लेई इंदा जीवन समर्पित ऐ। निरंतर इक नमें अंदाज दे विच, कोरोना दे विच इ'नें ऑनलाइन रामलीला जेह्ड़ी ऐ ओह् प्रस्तुत करियै पूरे भारत वर्ष तक पजाई और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "संदीप जी नमस्कार, बहुत बढ़िया, अज्ज दे आए दे मेहमान जी दा बहुत बहुत स्वागत।" बहुत बहुत धन्यवाद, बहुत। मैं राजेश रिंकू साहब दा बहुत बहुत मशकूर आं, धन्नवादी आं, मता मता स्वागत। अजय शर्मा प्रीत साहब, अजय शर्मा प्रीत साहब इक समाज सेवक और इक डुग्गर दे प्रसिद्ध डोगरे कलाकार ने। केईं प्ले, केईं डोगरी दे बिच इ'नें नाटक करियै जेह्ड़े ऐ मां बोली डोगरी दा झंडा बुलंद कीते दा। तुं'दे आह्ला लेखा गै एह् इक प्रसिद्धि इ'नें हासिल कीती दी ऐ अपनी इक बेहतरीन शैली दे बिच। लिखा करदे न, "प्रशांत जी का हार्दिक स्वागत।" नमस्ते भैया, मैं तुं'दे मिले दा। जी, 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 क्या बात है। मैं अजय शर्मा प्रीत जी दा बहुत बहुत धन्नवादी आं। प्रीतम सिंह साहब सुद्धमहादेव थमां तुंदा स्वागत करा करदे न। "संदीप जी नमस्कार, आज के आए हुए मेहमान जी को सैल्यूट, लाजवाब, अति सुंदर स्टोरी, वेरी नाइस।" तुंदा स्वागत करा करदे न। बहुत धन्यवाद। मैं प्रीतम सिंह जी दा भी मता मता स्वागत करना। कुलदीप खजूरिया साहब वेरी नाइस लिखा करदे न। विश्व शर्मा साहब गॉड ब्लेस you brother लिखा करदे न। सानी सुनील साहब ओह् भी तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "मल्टी टैलेंटेड पर्सनैलिटी और रामलीला में भी पार्टिसिपेट किए हैं, वेरी टैलेंटेड, टैलेंटेड, अद्भुत।" तुंदा स्वागत करा करदे न। मैं सानी साहब दा भी बहुत बहुत धन्नवादी आं जी। तुस कुछ धन्यवाद। सुनील सानी सर कन्नै मैं रामलीला कीती दी। क्या बात है। हां जी, हां जी, अस चबूतरे रामलीला करदे हे। क्या बात है। हां जी, हां जी। और मेरे मामू दे बेटे कन्नै सर दी मतलब ड्यूटी ही रियासी। जी। ते हां जी, उत्थे उस मामू दे बेटे कन्नै भी मतलब क्या बात है। मैं सुनील सानी साहब दा भी बहुत बहुत धन्नवादी आं कि तुसें इक नौजवान दे अंदर इक प्रतिभा जेह्ड़ी ऐ जगाई दी, क्योंकि रामलीला साढ़ा इतिहास, साढ़ी संस्कृति ऐ। जेह्ड़ी कि असेंगी बजुर्गें दित्ती दी ऐ, असें इसी अपनी नमीं पीढ़ी तक्कर पजाना साढ़ा इक कर्तव्य बनदा ऐ, साढ़ी इक सोच बनदी ऐ। बड़ी अद्भुत सोच दे तुस मालक, मता मता धन्नवाद। सुभाष चंद्र शर्मा साहब, सुभाष चंद्र शर्मा साहब साढ़े उधमपुर दे प्रसिद्ध समाज सेवक, सोशल वर्कर, लिखा करदे न, शुभकामनाएं, शुभ आशीष। आखा करदे न कि मेरी तरफ दा इक शुभ आशीष ऐ प्रशांत जी तुसेंगी, तुंदा स्वागत करा करदे न। मैं मता मता धन्नवादी आं बड्डे भ्रा सुभाष चंद्र शर्मा साहब दा। और डोगरी कल्चर, डोगरी, मैं आखना कि बोली दे लेई इक बड़ा बड्डा, जेह्ड़ा ऐ ना, इसलै अपना कर्तव्य नभा करदे न। और वॉइस ऑफ डुग्गर नां दा इक प्लेटफार्म ऐ, जेह्दे चेयरमैन न, वॉइस ऑफ डुग्गर दे प्रेसिडेंट न, और लोकें गी, नौजवानें गी इक बड़ा बड्डा मौका जेह्ड़ा ऐ, ओह् वॉइस ऑफ डुग्गर दे राहें इ'नें दित्ते दा ऐ। मैं बड्डे भ्रा सुभाष चंद्र शर्मा जी दा मता मता धन्नवादी आं। दीपक शर्मा साहब, "Very nice, dear, keep it up", तुंदा स्वागत करा करदे न। इश्तियाक अहमद मलिक साहब, साढ़े उधमपुर दे इक प्रसिद्ध गायक, प्रसिद्ध शायर और इक समाज सेवक, तुंदे आह्ला लेखा इक अवेयरनेस देआ करदे न। आदर्शवादी अध्यापक इश्तियाक अहमद मलिक साहब लिखा करदे न, "अज्जै दे परौह्ने दा मता मता स्वागत।" संदीप जी, थुआढ़ा बी मता मता धन्नवाद। नौजवान शख्सियत, जेह्दे के प्रोग्राम गी रूबरू करा दे ओ, इंदा बी मता मता स्वागत ऐ। Thank U sir, धन्यवाद। मैं इश्तियाक अहमद मलिक साहब दा बी बड़ा बड़ा धन्नवादी, मशकूर आं कि हर कार्यक्रम दे बिच तुंदी हाजरी जेह्ड़ी ऐ, ओह् टकोह्दी होंदी ऐ। आए दे मेहमान दा तुस स्वागत करदे ओ अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै। नरिंदर सिंह रजवान साहब, "गुड इवनिंग संदीप सर, कन्नै अज्ज दे मेहमान जी दा बहुत बहुत स्वागत।" तुंदा स्वागत करा करदे न। प्रेमचंद साहब वेरी नाइस लिखा करदे न। राकेश खजूरिया साहब, NGO all India Dogra foundation दे चेयरमैन, अज्ज दे मेहमान और संदीप जी गी जय श्री राम। पुरुषोत्तम गुप्ता साहब साढ़े सतैनी पंचायत दे सरपंच न और प्रसिद्ध समाज सेवक, मोस्ट welcome लिखा करदे न। Thank you sir, thank you. Shyam Lal Bhardwaj साहब, senior bank manager, retired, bank of India दे बिच्चा दा प्रसिद्ध समाज सेवक उधमपुर दे। संदीप जी, जय माता दी। अज्जै दे मेहमान जी दा मता मता स्वागत। बहुत अच्छा लगा करदा ऐ इ'नेंगी सुनियै। धन्यवाद सर, धन्यवाद। लेखराज खजूरिया साहब, "संदीप जी, आप बधाई के पात्र हो, जिन्होंने डोगरी को इतना प्रमोट किया है। जय सीताराम।" मैं धन्नवादी आं लेखराज जी तुंदा, लेकिन मैं तुसेंगी आखना चाहना कि मेरी औकात नहीं मां बोली डोगरी गी प्रमोट करने दी। एह् अक्खर जेह्ड़े न, मां बोली डोगरी दे चरणें दे विच समर्पित न, क्योंकि मां बोली डोगरी दी बदौलत अज्ज असेंगी प्रमोशन मिला करदी ऐ। इक साढ़ी गल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् लोकें तक पुज्जा करदी ऐ। मैं बहुत बहुत धन्नवादी आं तुंदा कि तुसें इन्ना इक प्रेरणादायक कमेंट कीता ऐ। मता मता स्वागत, मता मता सत्कार। कुशल पंडोत्रा जी, उधमपुर दियां, लाटी आह्ली दे कन्नै, कुशल लाटी आह्ली दे कन्नै मशहूर कुशल पंडोत्रा जी इक डोगरी दियां बड़ियां बड्डियां सेविकां न। मां बोली डोगरी गी अपने प्लेटफार्म, सोशल अकाउंट दे माध्यम दे कन्नै घर घर डोगरी गी पजा करदियां न, डोगरी दी संस्कृति गी पजा करदियां न। लिखा करदियां न, "नमस्कार जी, बहुत बहुत स्वागत।" पंडित विजय रैना साहब, इक प्रसिद्ध सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक समाज सेवक। संदीप जी नमस्कार तुसेंगी, कन्नै अज्ज दे मेहमान दा मता मता स्वागत। मंजू राम वर्मा साहब तुंदा स्वागत करा करदे न, मानिक शर्मा साहब तुंदा स्वागत करा करदे न। बड़े सारे कमेंट आए दे न, प्रशांत जी, बिच भी परतियै अस कमेंट्स आह्ले पासै जरूर रुख करगे, लेकिन अस जानना चाह्न्ने आं कि इन्ना प्यार तुसेंगी अज्ज कमेंट दे कन्नै मिला करदा ऐ। अस दिक्खा करने आं कि अद्धे घैंटे दे बिच इक बरसात जेह्ड़ी ऐ, ओह् कमेंट्स दे माध्यम दे कन्नै आशीर्वाद दी तुं'दे उप्पर होई ऐ। किन्ना गर्व मसूस करदे ओ अज्ज तुस? किन्ना प्राउड फील करदे ओ? बहुत अच्छा लग्गा दा, और एह् बी अच्छा लग्गा दा कि मिगी सारे इन्ना ज़्यादा प्यार करा दे, सपोर्ट करा दे, कमेंट करा दे। और सब तो पैह्लें में थुआढ़ा धन्यवाद करना सर, जी। तुसें मिगी इत्थै बुलाया और मेरी जेह्ड़ी गल्ल ऐ ओह् सारें तक पहुंचाने, बहुत बहुत धन्यवाद सर। क्या बात है, अद्भुत है, अद्भुत है। अच्छा प्रशांत जी, गल्ल करचै तां जि'यां तुस रैप लिखदे ओ, एह्दे कन्नै कन्नै गै कोई गीत बी लिखे दे जां सिर्फ रैप दे उप्पर गै कम्म करा करदे ओ? एह्दे गीत बी लिखे दे। गीत बी लिखे दे? हां जी, हां जी। जी, कोई गीत जेह्ड़ा ऐ डोगरी, क्योंकि अज्ज डोगरी दे उप्पर गल्ल चर्चा चला करदी ऐ, तुं'दे कन्नै तुं'दा साक्षात्कार, में चाहगा कि कोई अगर गीत बी तुं'दी आवाज दे बिच साढ़े दर्शकें तक पुज्जै, जरूर तुस अपना गीत जेह्ड़ा ऐ, लिखे दा गीत जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें कन्नै सांझा करो। में एह् गीत जेह्ड़ा स्कूल टाइम लिखेआ हा। क्या बात है। ते में ओह् सनागा सारें गी। एह् इ'यां कि ये दिन याद आते हैं, ये दिन याद आएंगे, ये दिन याद आते हैं, ये दिन याद आएंगे। इन यादों को हम ना भुला पाएंगे, इन यादों को हम ना भुला पाएंगे। संजोई है यादें कितनी, संजोई है बातें कितनी। ये दिन, ये पल, ये बातें, यादें, ये बातें, ये यादें भूल कर भी ना हम भुला पाएंगे। क्या बात। भूल कर भी ना हम भुला पाएंगे। अद्भुत, क्या बात ऐ। जिंदगी दे सफर गी जेह्ड़ा ऐ अपने गीतें दे बिच लिखे दा ऐ। में आखदा कि अद्भुत ऐ एह्। हर इक दी सोच जेह्ड़ी ऐ तुसें अपने गीत दे बिच सनाई ऐ कि एह् पल जेह्ड़े गुजरा करदे न, एह् चेता औने न। अज्ज दा एह् साक्षात्कार जेह्ड़ा ऐ, एह् बी में आखना कि सालें साल चेता औना ऐ कि इक दिन प्रशांत होर संदीप ने बेहियै इक साक्षात्कार, इक जर्नी, इक सफर जेह्ड़ा हा, ओह् सांझा कीता। इ'यै ते पल न, जिसलै अस कुसै दे कन्नै गजारने आं, कुसै दे कन्नै बौह्ने आं, अच्छे और बुरे पल जेह्ड़े न, ओह् असेंगी चेता औंदे न। लेकिन बुरे पल जेह्ड़े न, उ'नेंगी भुल्ली जाना लोड़चदा ऐ। अच्छे पल जेह्ड़े न, उ'नेंगी हमेशा अपने जैह्न दे बिच, अपने अंदर जेह्ड़ा ऐ, उ'नेंगी सजाइयै जेह्ड़ा ऐ, ओह् रक्खना चाहिदा ऐ। एह् इं'दा गीत जेह्ड़ा ऐ, ओह् सना करदा ऐ। प्रशांत जी, गल्ल करचै तां एह् जेह्ड़े रैप जां गीत लिखे जंदे न तुं'दे राहें, कैसी सिचुएशन दे बिच लखोंदे न? कैसा वातावरण चाहिदा होंदा ऐ जिसलै तुस गीत जां कोई रैप जां कोई अपना लेख लिखदे ओ? कैसा वातावरण तुसेंगी चाहिदा होंदा ऐ? सर, में जिसलै गाने लिखना होन्ना जां गीत रैप लिखना होन्ना, ते वातावरण जेह्ड़ा ऐ, ओह् मिगी ऐसा चाहिदा कि कोई ज़्यादा स्ट्रेस निं होऐ, दबाव निं होऐ। जी। में जिसलै फ्री होन्ना, ते उस टाइम गै में एह् चीज़ां लिखना होन्ना। जी। गाने अपने लिखना होन्ना, रैप लिखना होन्ना, जां कोई प्ले लिखी ओड़ेआ, जी। स्किट लिखी ओड़ी, कोई नाटक लिखी ओड़ेआ, उस टाइम गै में लिखना होन्ना। और इस सिचुएशन लिखना होन्ना सर कि कोई ज़्यादा बोझ निं ऐ ते आराम कन्नै जिसलै मन करदा सर, सच्च सनां ते, जी। एह् कोई मनै दी गै अवाज निकलदी। जेह्ड़ा में तुसें हून गाना सनाया, में सवेरे 4-5 बजे उट्ठियै लिखेआ हा। क्या बात। गै सोच आई। सवेरे 5 बजे, जी। उसलै लिखेआ सर, ते इ'यां गै सर जेह्ड़ा लखोई जंदा सर। प्रशांत जी, गल्ल करचै तां सिचुएशन कुत्थुआं दा चुनने होन्ने तुस? कि जि'यां हून कि इस सिचुएशन दे उप्पर लिखनी, कुतै ना कुतै ते सिचुएशन नजर औंदी होनी ना कि एह् जि'यां हून ड्रग्स दे उप्पर एह् ते इक इसलै चुनौती ऐ, एह् ते सारें गी, लेकिन जेह्ड़े तुं'दे रैप लखोए दे न, किस किस सिचुएशन दे उप्पर तुसें इल्ले तक्कर दा लिखे दे न जां गीत लिखे दे न? ते सिचुएशन इ'यां होंदी कि में आस-पास दिक्खना होन्ना, जे बी चीज़ां होआ दियां अग्गें पिच्छें, ऑब्जर्व करना होन्ना उ'नेंगी। उन सिचुएशनें उप्पर गै जेह्ड़ा में चीज़ां लिखना होन्ना, चाहे इलैक्शन होऐ, इलैक्शन दे उप्पर में लिखे दा, एह् स्कूल उप्पर लिखे दा, ड्रग्स दे खिलाफ लिखे दा, कोई कुसै दी लव स्टोरी, ओह्दे उप्पर लिखे दे में गाने। ते जेह्ड़े आस-पास जेह्ड़ी चीज़ां होआ जेह्ड़ी लब्भा दी ऐ, हां, सामनै लब्भा करदी ऐ जां कोई परेशानी लब्भा करदी ऐ। हां। इलैक्शन दी तुसें गल्ल कीती, क्योंकि इलैक्शन बी जेह्ड़ियां न ना, ओह् जिसलै औंदियां न ते ओह्दे बिच बी तुं'दे जेह् नौजवानें दा बड़ा सैह्योग होंदा ऐ कि अवेयर करना लोकें गी, वोट पाना बड़ा लाजमी ऐ, बड़ा जरूरी ऐ। किस तरीके दा तुसें रैप लिखे दा, जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ। ओह्दे च कुछ लाइनां इ'यां ना, गल्ल करी लैओ मेरी नोट, इस बारी सारे पाना वोट, हां, में बी पाना वोट, हां, तुसें बी पाना वोट, असें सारे पाना वोट। निक्के बी पाना, बड्डे बी पाना, दादी ते नानी गी तुसें गै गलाना, एह् देश दी पुकार, एह् मेरी बी पुकार, वोट पाना इस बार, वोट पाना इस बार। ईवीएम दा असें बटन दबाना, उंगली दे उप्पर निशान लगवाना, सैल्फी खिच्चनी, फोटो बनाना, फोटो बनाइयै सारे दस्सी आना, सारे दस्सी आना। क्या बात। क्योंकि 18 प्लस, 18 प्लस हम हो गए हैं 18 प्लस। वोट है हक, वोट है हक हम सबका यारो, वोट है हक। 18 प्लस, 18 प्लस हम हो गए हैं 18 प्लस। वोट है हक, वोट है हम सबका यारो, वोट है हक। क्या बात है, क्या बात है। प्रशांत जी, किन्ने अज्ज तक दा अपने रैप जेह्ड़े न, ओह् रिकार्ड कराई चुके दे ओ, जेह्ड़े कि इसलै कुसै प्लेटफार्म दे माध्यम दे कन्नै साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् सुनी सकदे न? सर, पंज मेरे जेह्ड़े रैप न, ओह् रिलीज होई चुके दे न। जी। पंज मेरे रैप जेह्ड़े रिकार्डेड न। कुस प्लेटफार्म दे उप्पर न ओह्? जी। कुस यूट्यूब प्लेटफार्म दे उप्पर जां बक्ख-बक्ख कुस-कुस इसलै सोशल अकाउंट दे उप्पर ओह् लोकें गी मिली सकदे न? जरूर सांझा करो। एह् यूट्यूब उप्पर गै न, जि'यां उधमपुर पुलिस जेह्ड़ा ऐ, उं'दा इक अकाउंट ऐ, डिस्ट्रिक्ट पुलिस उधमपुर, ओह्दे उप्पर मेरा ड्रग्स दा जेह्ड़ा गाना ऐ, ओह्दे उप्पर ऐ। जी। ओह्दे बाद जेह्ड़ा मेरा इलैक्शन आह्ला सांग ऐ, ओह् डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन ने रिलीज कीते दा, ओह् फेसबुक जां यूट्यूब उप्पर तुसें मिली जाना। ओह्दे बाद मेरा इक चाकू पाई करियै गाना ऐ, ओह् बी तुसेंगी यूट्यूब उप्पर मिली जाना। अंशिका अबरोल मेरी इक दोस्त ऐ, ओह्दे चैनल दा उसी में रिलीज कीता हा। जी। हां जी। ते ओह्दे बाद मेरा इक गाना ऐ जेह्ड़ा गॉस्पल सांग बी हा, ते ओह् जेह्ड़ा हा, ओह् बी यूट्यूब उप्पर रिलीज होए दा। ते ओह् अजकल नेईं ऐ, लेकिन पैह्लें ओह् हा, हून डिलीट करी ओड़ेओ। जी। हां जी। ओह्दे बाद मेरे बाकी जेह्ड़े गाने न, ओह् इंस्टाग्राम उप्पर बी तुसें मिली जाने। जी। ते यूट्यूब उप्पर बी मिली जाने। मेरा चैनल यूट्यूब दा कोई जेह्ड़ा तुं'दा चैनल ऐ, जेह्ड़ा तुं'दा प्लेटफार्म ऐ, जित्थै तुस अपलोड करदे ओ, जरूर सांझा करो साढ़े दर्शकें कन्नै, क्योंकि नौजवान दी सोच, में सारे दर्शकें गी आखगा कि एह् प्रयास ऐ। इस प्रयास दे राहें इक नौजवान अपनी बोली, अपनी भाशा दे चरणें दे बिच सेवा देआ करदा और उस सेवा दे माध्यम दे कन्नै केईं किस्म दियां अवेयरनेस जेह्ड़ियां न, ओह् समाज गी देआ करदा ऐ। जरूर इं'दा यूट्यूब चैनल जेह्ड़ा ऐ सांझा करा करदे न, उसी तुसें सब्सक्राइब करना, बैल आइकन बी जरूर करना। केईं होर रैप इ'नें लिखे दे न, ओह् बी ओह्दे उप्पर अपलोड होने आह्ले न। में चाहगा कि तुस यूट्यूब चैनल जेह्ड़ा ऐ, ओह्दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् सांझा करो सारे दर्शकें। जी, मेरा यूट्यूब दा चैनल दा नाम ऐ प्रशांत खजूरिया, ते ओह्दे उप्पर अजें में कुछ अपलोड निं कीता। ज़्यादा चीज़ां जेह्ड़ियां में ओह् इंस्टाग्राम उप्पर गै अपलोड करना होन्ना। जी। ओह्दे बाद जेह्ड़े बाकी इंस्टाग्राम तुं'दा प्रशांत खजूरिया? प्रशांत खजूरिया दे नाम दा गै ऐ। ते बाकी जेह्ड़े यूट्यूब उप्पर न, ओह् गाने न। हून गै रिसेंटली साढ़ा इक गाना हा बड्डा घड़ा, ओह् बी यूट्यूब उप्पर गै ऐ। क्या बात। स्टार मिंगोस जेह्ड़ा ऐ न, ओह् चैनल दा नाम ऐ। जी, जी। उस उप्पर एह् गाना ऐ। में भजन बी लिखे दा इक शिव जी उप्पर, ओह् बी में रिलीज कीता हा। क्या बात। ओह् यूट्यूब उप्पर बी ऐ, इंस्टा उप्पर बी ऐ। जी। ते तुस इंस्टा उप्पर यूज करी दिक्खी सकने। ओह्दे बाद में यूट्यूब उप्पर जेह्ड़ा ऐ, ओह् धीरे-धीरे जेह्ड़ा स्टार्ट करना। क्या बात है। जी। बड़ा बेहतरीन, प्रशांत जी, तुसें सनाया कि यूट्यूब बी तुं'दा प्रशांत खजूरिया दे नांऽ दे कन्नै यूट्यूब चैनल ऐ और इंस्टाग्राम दे उप्पर बी तुं'दा जेह्ड़ा ऐ प्रशांत खजूरिया दे नांऽ दे कन्नै गै। जो कुछ बी लिखेआ, जो कुछ बी गाया, ओह् अपने सोशल अकाउंट्स दे उप्पर पाए दा ऐ इ'नें। जरूर इं'दे सोशल अकाउंट्स दे उप्पर जाइयै उ'नें चीजें गी सुनो, उ'नेंगी शेयर करो, ताकि ओह् अवेयरनेस जेह्ड़ी ऐ, ओह् जन-जन तक दा और खास तौर दे उप्पर यूथ तक पुज्जै। अस ते एह् अपील करने आं, क्योंकि अस सैह्योग करी सकने आं सिर्फ। इक नौजवान गी अग्गें जिसलै अस ओह्दी सोच गी बधाना चाह्न्ने आं, तां अस उसी एह् सैह्योग करी सकने आं, ओह्दी चीज गी दिखचै, उसी शेयर करचै और अपने कमेंट्स दे कन्नै उसी सजाचै। अद्भुत ऐ जेह्ड़ा कि प्रशांत हुंदा एह् सफर, जिस सफर गी अस सांझा करा करने आं। प्रशांत जी, गल्ल करचै तां तुसें सनाया कि इक निक्का घड़ा नांऽ दा गीत तुं'दा जेह्ड़ा ऐ, इसलै बड़ा प्रसिद्ध होई चुके दा ऐ। ओह्दी पिच्छे इक टीम ऐ तुं'दी, जिस टीम ने ओह्दे बिच कम्म कीता और पिछले दिनें उस गीत ने जेह्ड़ा ऐ, में गल्ल करां तां पंजाब दी धरती दे उप्पर जाइयै इक कीर्तिमान स्थापित कीता। इक पुरस्कार जेह्ड़ा ऐ उत्थुआं दा उस गीत दे उप्पर नृत्य होआ, उस नृत्य दे बिच पुरस्कार बी जेह्ड़ा ऐ बच्चे, उधमपुर दे बच्चे जेह्ड़े न, इक ग्रां दे बच्चे लेइयै आए। किस तरीके दा ओह् गीत ऐ और किस तरीके दे कन्नै ओह् गीत लखोए दा, किन्ना किन्ना ओह्दे बिच इक, में समझा कि समां देना पेआ तुसें गी ओह् गीत बनाने गितै? जी, सारें कोला पैह्लें ते जेह्ड़ा गीत ऐ, ओह् साढ़ी टीम ऐ, स्टार मिंगोस करियै। जी, जी। उ'नें पूरा इक गीत बनाया। ओह् गीत जेह्ड़ा ऐ, कोई 2.5 साल लग्गे उसी पूरा क्रिएट करने लेई। ते ओह् लिखे दा जेह्ड़ा शम्मी जी होरें लिखे दा, जी। कंपोज जेह्ड़ा ऐ, ओह् देव भैया, टिंकू भैया होरें कीते दा, जी। गाए दा जेह्ड़ा ओह् अश्वनी होरें गाए दा, ते में ओह्दे च रैप कीते दा। ते जीसीएम जेह्ड़ा डांस ग्रुप ऐ, उ'नें ओह्दे च डांस कीते दा, वीडियो बगैरा बनाई दी। डांस कीता और पुरस्कार लैता, जेसीएम ग्रुप ने जेह्ड़ा ओह्दे च पुरस्कार लैता। जी। तुसें ओह्दे बिच रैप गाए दा। जी। में चाहगा कि ओह् रैप दियां जेह्ड़ियां लाइनां जेह्ड़ियां शुरुआत जिसलै कि अस आखदे कि पंजाब दी धरती दे उप्पर ओह् गीत बज्जेआ, ओह्दे पर डांस कीता, शायद कि ओह् समझी नेईं सके, लेकिन उस डांस दे बिच कि बच्चे पूरे तरीके कन्नै रैप बी करा करदे हे, फोक बी करा करदे हे, तां करियै ओह् पुरस्कार जेह्ड़ा ऐ उ'नें बच्चें गी मिलेआ। इक बेहतरीन ओह् गीत बज्जेआ। में चाहगा कि ओह् रैप जेह्ड़ा तुसें ओह्दे बिच गाए दा ऐ, ओह् जरूर तुस पैह्लें साढ़े दर्शकें गी सनाओ। ते कुछ रैप इ'यै नेहा ऐ। अज्ज दा जमाना बड़ा चेंज, चेंज। क्या बात। जनानी मर्द कोलो आउट ऑफ रेंज, रेंज। करना नी दिंदी कोई गल्ल, गल्ल। पैह्ले तू सिर चढ़ाई शुंगू, तू ओह्दे नखरे बी झल्ल, ओह्दे दाड़े बी झल्ल, ओह्दे नखरे बी झल्ल, ओह्दे दाड़े बी झल्ल। अद्भुत। स्टार्टिंग दी ऐ। जी, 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 बिल्कुल। मैं सारे दर्शकें गी सनागा कि पंजाब दी धरती दे उप्पर जाइयै इक कीर्तिमान इस रैप ने, इस गीत जेह्ड़ा कि निक्का घड़ा नांऽ दा गीत ऐ, इसलै यूट्यूब चैनल दे उप्पर बी बज्जा करदा ऐ, इक अद्भुत नांऽ कमा करदा ऐ। उस गीत दे बिच इस रैप ने बी जेह्ड़ा बड़ा बड्डा नांऽ कमाया ऐ। अद्भुत ऐ। किन्ना प्राउड होंदा ऐ जिसलै कि बाह्रली प्रांत दे बिच तुं'दा गाए दा कोई गीत जिसलै कोई, आखदे ना कि इक कीर्तिमान स्थापित करदा ऐ, कोई इनाम हासिल करदा ऐ, किन्ना प्राउड होंदा उसलै? बड़ा गै अच्छा लगदा, की कि एह् जेह्ड़ा गाना ऐ, एह् बड़ी गै देर दा अस क्रिएट करा दे हे इसी। जी। बना दे हे, जेह्ड़ा लिखेआ, फ्ही ओह्दे बाद इसी कंपोज कीता, फ्ही ओह्दे बाद इसी असें रिकार्ड करवाया, फ्ही वीडियो बनाया। जी, ते जी। कोई 2.5 साल दा प्रोसेस हा। ते शम्मी जी ने एह् लिखे दा, एह् गाना पूरा रैप बी उ'नें लिखे दा, जी, जी, जी। ते गाना बी उ'नें लिखे दा। क्या बात। ते सारी पूरी टीम दा जेह्ड़ा बहुत ज़्यादा एफर्ट्स हे, बहुत ज़्यादा मेह्नत कीती असें, पैह्ले दी प्रैक्टिस बी करदे हे, फ्ही जम्मू जंदे रेह् रिकार्डिंग करवाने गी, फ्ही असें रिलीज कीता, पवन गुप्ता जी हुंदे कोला रिलीज करवाया। जी, जी, असें। जी, जी। ते बड़ा गै प्राउड मसूस होंदा कि साढ़ा गाना जेह्ड़ा पंजाब बिच बज्जा दा, और JCM जेह्ड़ा ग्रुप ऐ, उ'नें इस गाने दे थ्रू जेह्ड़ा ऐ, ओह् इक अवार्ड लैए, अपनी मेह्नत कीती, डांस कीता इस गाने उप्पर, रैप गाया, रैप प्लस फोक दा जेह्ड़ा ब्लैंड कीता उ'नें, ओह् पंजाब च एह् दस्सेआ कि हां, क्या बात। साढ़े डोगरी कल्चर च बी एह् नेही चीज़ां होई सकदियां। ते बड़ा गै अच्छा लगदा। उ'नें थर्ड प्राइज साढ़े जम्मू कश्मीर डोगरी आस्तै, मां बोली डोगरी आस्तै लेआए। बहुत बहुत धन्यवाद उं'दा, और जेह्ड़ी पूरी सारी टीम ऐ उं'दा बी बहुत बहुत धन्यवाद कि उ'नें मिगी मौका दित्ता इस रैप गी गाने लेई। क्या बात ऐ। साढ़ी तरफ दा बी, जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दा बी जेह्ड़ा ऐ इक बड़ा बड्डा तुं'दा जेह्ड़ा ऐ अस स्वागत करने आं, तुं'दी पूरी टीम दा स्वागत करने आं, तुसें गी बधाई दिन्ने आं, JCM group गी जेह्ड़ी बधाई दिन्ने आं, क्योंकि इक बड़ा बड्डा मौका जेह्ड़ा हा ओह् थ्होआ पंजाब दी धरती दे उप्पर एह् कार्य, एह् नृत्य करने दा, और तुं'दे गीत ने और उं'दे नृत्य ने एह् कीर्तिमान जेह्ड़ा ऐ ओह् स्थापित कीता। इक तुसें सनाया कि तुं'दा अपना इक ग्रुप ऐ जेह्ड़ा कि रैप करा करदा ऐ जां बक्ख-बक्ख जेह्ड़े न ओह् कार्य जेह्ड़े न ओह् समाज दे बिच करा करदा ऐ। तुसें ओह्दा नांऽ बी जेह्ड़ा सांझा कीता हा, कुछ नांऽ बोलेआ। माडर्न डोगरे। माडर्न डोगरे। केह्-केह् कार्य जेह्ड़ा ऐ तुं'दा ग्रुप करदा ऐ? किस-किस तरीके दे कन्नै तुं'दा ग्रुप जेह्ड़ा ऐ, किस-किस कम्म गी जेह्ड़ा ऐ इसलै समाज दे बिच करा करदा ऐ? सर, जेह्ड़ा साढ़ा ग्रुप ऐ, एह् कल्चरल एक्टिविटीज जेह्ड़ियां न, चाहे ओह् स्किट होई गेआ, डांस होई गेआ, डोगरी गाने होई गेआ, भाख होई गेआ, एह् सारी चीज़ां जेह्ड़ियां न साढ़े ग्रुप करा दा। और सोशल एक्टिविटीज जि'यां कुसै दी हैल्प करना होई गेआ, जी। प्लांटेशन ड्राइव होई गेआ, ते साढ़ी जेह्ड़ी टीम्स न, अलग-अलग टीम्स न। साढ़ी इक टीम ऐ, मदर टीम ऐ, जी। ओह् लोकें दी हैल्प बगैरा करदी। एह् माडर्न डोगरे जेह्ड़ा ऐ, एह् कल्चर रिलेटेड ग्रुप ऐ साढ़ा सारा। जी। और ओह्दे बाद साढ़ा ट्रैवलिंग ग्रुप बी ऐ। अलग-अलग जेह्ड़े डोमेन न, ओह्दे उप्पर अस सारे कम्म करा ने। साढ़े बिच बड़े सारे होनहार आर्टिस्ट बी हैन, बड़े सारे यूथ जेह्ड़ा साढ़े कन्नै जुड़े दा, क्या बात। बहुत मेह्नत करा दा, उं'दा बी सारी पूरी टीम दा धन्यवाद करना, शुक्रिया करना कि जि'नें इन्ना सपोर्ट कीता, साढ़े कन्नै चले, और अस जेह्ड़ा ऐ मां बोली गी थोह्ड़ा जेहा जेह्ड़ा जिन्ना बी साढ़े कोला होई पा दा, ओह् बना दा अस। क्या बात है, बड़ा बेहतरीन। और मैं सनाना चाहगा कि थोह्ड़ी नेही गलती होई दी ही मेरे कोला बोलने च, निक्का घड़ा आखेआ हा, लेकिन घड़ा बड़ा बड्डा ऐ। शम्मी कुमार जी दा कमेंट आया ऐ, मैं शम्मी जी माफी चाहगा कि बड्डा घड़ा, क्योंकि डुग्गर दी सोच बड्डी ऐ, डुग्गर दा अंदाज बड्डा ऐ, डुग्गर दा शाहकार बड्डा ऐ, तुंदी सोच बड्डी ऐ, और घड़ा ते कदें छोटा होई गै नहीं सकदा ऐ। और बड़ा बड्डा कीर्तिमान जेह्ड़ा ऐ तुंदे इस गीत ने जेह्ड़ा ऐ ओह् हासिल कीते दा ऐ। मैं माफी चाहगा कि बोलने दे बिच मेरे कोला थोह्ड़ी नेही गलती होई दी ही, लेकिन मैं उस गलती दा सुधार कीता, माफी चाहगा। मता मता धन्नवाद तुंदा। ते गल्ल करचै तां जि'यां तुसें आखेआ कि प्ले तुस करदे ओ, नाटक तुस करदे ओ, किस तरीके दे नाटक अज्ज तक कीते? कोह्का कोह्का नाटक जेह्ड़ा मुख्यतः जेह्दे तुसें कीते दा ऐ, मैं चाहगा कि ओह् तुस सनाओ। सर, ड्रग्स दे रिलेटेड होई गेआ, ड्रग्स दे खिलाफ जेह्ड़ा असें नाटक कीते दे। जी, डोगरी दे बिच। हां, डोगरी, हिंदी, हिंदी, डोगरी, जी, जी। मिक्स कीते दा। ओह्दे बाद सफाई दे रिलेटेड होई गेआ, ओह्दे रिलेटेड असें कीते दा, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ होई गेआ। जी। जिन्ने बी सोशल डोमेन उं'दे रिलेटेड बी असें कीते दे, जां इ'यां कोई फनी वे बिच ओह् बी अस करदे रौह्ने, कोई, जी, जी। कामेडी होई गेआ, ओह्दे बिच बी अस नाटक जेह्ड़े न ओह् करदे रौह्ने। बड़ा बेहतरीन ऐ, लग्गे दे र'वो। मैं आखना कि मां बोली डोगरी दा तुं'दे उप्पर बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। रामलीला दी तुसें गल्ल कीती, क्योंकि इसलै श्राद्ध चला करदे न और एह्दे बाद नवरात्रे जेह्ड़े न ओह् औने आह्ले न, रामलीला जेह्ड़ियां न ओह् होनियां न इसलै हर इक मंच जेह्ड़े न उं'दे उप्पर कलाकार बड़ी मशक्कत करा करदे, रिहर्सलां करा करदे न। तुसें बी रामलीला दे बिच इक अभिनय कीते दा ऐ, रामलीला दे बिच इक केईं पात्र जेह्ड़े न तुसें नभाए दे न। किस किस पात्र दे बिच तुसें कार्य कीते दा ऐ, कुस कुस पात्र गी तुसें नभाए दा ऐ, जरूर सांझा करो साढ़े दर्शकें। सारें कोला पैह्लें में धन्यवाद करगा राम कला केंद्र चबूतरा उधमपुर हुंदा, जि'नें मिगी सपोर्ट कीता इन्ना। में सर परशुराम, भगवान परशुराम हुंदा पात्र कीते दा। क्या बात है। करना होन्ना, इस साल बी मेरा उं'दा गै पात्र ऐ। जी। ते में ओह् करा ना। नंदीगण जी हुंदा, ओह् में पात्र करना होन्ना। जी। पिछले 4-5 सालें दा में इ'यै रोल जेह्ड़ा कंटिन्यू करा ना। जी। पैह्ले में सुमित्रा हुंदा, जी, सुमित्रा माता दा, जी। उं'दा बी रोल जेह्ड़ा ओह् कीते दा। राजे दा रोल कीते दा सर, राक्षस दा रोल कीते दा, अलग-अलग। क्या बात। सपाही कोला स्टार्ट कीता सर, हून में अस रोल जेह्ड़े न ओह् क्या बात। तुसें गल्ल कीती कि परशुराम जी दा इक मुख्यतः तुं'दे राहें जेह्ड़ा ऐ ओह् पात्र अदा कीता जंदा ऐ, उस रोल गी अभिनय कीता जंदा ऐ। परशुराम जी दा इक बड़ा जनूनी किरदार ऐ। जिसलै ओह् मंच दे उप्पर औंदे न, इं'दी हुंकार, उं'दा दबदबा और पूरी जेह्ड़ी ओह् स्टेज होंदी ऐ, ओह् कंपायमान होई जंदी ऐ। कोई डायलाग ऐसा कोई परशुराम जी दा जेह्ड़ा ऐ, तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, ओह् लैह्जा, क्योंकि इसलै तुं'दा चेहरा जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा असेंगी इक शांत लब्भा करदा ऐ, लेकिन जिसलै परशुराम दे किरदार दे बिच प्रशांत होर होंदे न, किन्ना रुबाब, किन्ना रोह् जेह्ड़ा ऐ तुं'दे चेहरे दे उप्पर झलकदा ऐ। में अस अपने दर्शकें तगर पजाना चाह्न्ने आं, कोई डायलाग जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ओ राजा जनक, आज ये भीड़ भाड़ सी कैसी है? राजा और महाराजाओं में छेड़छाड़ सी कैसी है? धनुष की एक टंकार ने मेरा जप तप सब भंग कर दिया, दंग कर दिया। आखिर मामला क्या है? क्या न्योताहारी ब्राह्मण समझा जो मुझको डांटता जाता है? मेरे जैसे क्रोधी ने कई पात्र उड़ाए, राजाओं के राजाएं उड़ाए। क्या बात है, बड़ा बेहतरीन। आखदे न ओह्, इक एह् बी डायलाग ऐ कि बड़े बड़े योद्धा मेरे नाम की दुहाई देते हैं और सामने से भागते हुए दिखाई देते हैं। अद्भुत किरदार ऐ और क्या जनूनी चेहरे दे उप्पर मुस्कान ते पैह्ले किरदार दे बिच ही जेह्ड़े कि तुस नभा करदे हे, अपना साक्षात्कार अदा करा करदे हे। लेकिन जिसलै तुं'दा किरदार आया ऐ परशुराम जी दा, उं'दा एक्सप्रेशन और अद्भुत कलाकारी, बड़ा मजा आवा करदा ऐ। अच्छा प्रशांत जी, गल्ल करचै रामलीला दी, इक ऐसा मंच कि जिसने कि कलाकारें गी मौका दित्ता। केई कलाकार जेह्ड़े न ओह् रामलीला कोला त्यार होए। अस समझी सकने आं कि प्रशांत हुंदी शुरुआत बी जेह्ड़ी ऐ ओह् रामलीला मंच थमां होई। लेकिन अज्ज अस दिक्खने आं कि बड़े सारे मंच जेह्ड़े न ना, ओह् बंद होई चुके न। रामलीला जेह्ड़ियां न बड़ी जगह दे उप्पर बंद होई दियां। किन्ना दुख लगदा ऐ कि रामलीला मंच जेह्ड़ा ऐ ओह् बंद होई दे न। बड़े सारे लोक जेह्ड़े न ओह् अज्ज समां निं देई सका करदे, निकला निं करदे हैन। तुस केह् चांह्दे ओ कि किस तरीके दे कन्नै रामलीला जेह्ड़ियां न हर मंच दे उप्पर होनियां चाहिदियां? सारें कोला पैह्लें ते में सारें गी रिक्वेस्ट करगा कि जेह्ड़ा बी साढ़ा कल्चर ऐ, चाहे रामलीला होआ दी करदी ऐ, ते सारे जेह्ड़ा बढ़ी चढ़ियै हिस्सा लैना ओह्दे च, की कि धीरे धीरे जेह्ड़े क्लब न, बड़े सारे क्लब हे, ओह् 2 साल करदे, फिर बंद होई जंदा, जां 4-5 साल लगातार करदे, फ्ही बंद होई जंदा, फ्ही 3 साल दी ब्रेक लेइयै फ्ही स्टार्ट करदे। जी। ऐसा होना निं चाहिदा। सारे जेह्ड़ा साढ़ा एह् कल्चर ऐ, साढ़ा जेह्ड़ा धर्म ऐ एह् रामलीला दा, जी, जी, उसी जरूर करना चाहिदा, क्योंकि एह् साढ़ी पीढ़ी दर पीढ़ी जेह्ड़ी एह् कम्म न, ओह् चलदे होई आए करदे। साढ़े दादे पड़दादे जेह्ड़े ओह् करदे हे, जी। अस करा ने, ते सारें कोला अग्गें दरखास्त ऐ कि हां, तुस बी सारे जेह्ड़े न इस चीज़ च पार्ट लैओ, इसी ओह् जिन्ना होई सकै उन्ना उजागर कीता जा, क्योंकि अजकल बच्चे जेह्ड़े न ज़्यादा फोन उप्पर बी लग्गे रौंह्दे, उ'नेंगी इन्ना शौक बी निं ऐ। पैह्लें रिहर्सलां होइयां करदियां, जी, म्हीना म्हीना, बच्चे जाना बी अजकल शायद पसंद निं करदे। नेईं, अस इक गल्ल करचै तां अज्ज पेरेंट्स, अभिभावक आखदे कि साढ़े बच्चें गी अपना टैलेंट दस्सने गितै प्लेटफार्म नेईं थ्होआ करदे, लेकिन कुतै ना कुतै तुस किन्ना समझदे ओ कि रामलीला इक ऐसा मंच ऐ कि जित्थां इक उम्दा कलाकार जेह्ड़ा त्यार होई सकदा ऐ? तुस किन्ना समझदे ओ ओह्दे बारे च? जी, जिन्ना बी में सिक्खे दा ऐ रामलीला कोला, जी। कि रामलीला इक ऐसा प्लेटफार्म ऐ कि तुस शुरुआत उत्थां अगर करी सकने, तुसें ऐसी बड़ी सारी चीज़ां, निक्की निक्कियां कमियां, निक्की निक्की त्रुटियां जेह्ड़ियां सिक्खने गी मिलदियां। जी। अपना जेह्ड़ा टैलेंट ऐ ओह् निखारी सकने। जिसलै पर्दा बंद बी होंदा ऐ, कुछ लोक जेह्ड़े न कविता सनांदे, कुछ गाने सनांदे। इक मंच होंदा ऐ। हां, मंच होंदा ऐ। ते जरूर रामलीला जेह्ड़ा मंच ऐ ओह् सारें गी मिलदा। और अभिभावकें गी में इ'यै आखना चाहगा कि हां, तुस अपने बच्चें गी भेजा करो कि उद्धरा ओह् बड़ी सारी चीज़ां सिक्खी सकदे। इक ते एह् ऐ कि रामलीला च इन्ने सारे गुण न, इन्नी सारी मर्यादा ऐ, ओह् सिक्खने गी मिलदी ऐ। अद्भुत। ते ओह्दे बाद कल्चर रिलेटेड जेह्ड़ा साढ़ा ओह् ऐ, ओह् सिक्खने गी मिलदा ऐ। कन्नै जेह्ड़ा अपना टैलेंट ऐ, ओह् निखारी सकने अस बड़े तरीके कन्नै, चाहे ओह् एक्टिंग करियै, गाइयै, कोई पोइट्री बोलियै, कोई चीज़ लिखियै, चाहे अस कोई इंस्ट्रूमेंट बजाचै, अस बड़े सारे तरीके कन्नै रामलीला दा जेह्ड़ा मंच ऐ, उसी इस्तेमाल करी सकने। क्या बात ऐ, बड़ा बेहतरीन। क्योंकि अज्ज अस आखने आं कि साढ़े बच्चें गी मंच नहीं मिला करदा, साढ़े बच्चें गी कोई ऐसा प्लेटफार्म नहीं मिला करदा कि जित्थै साढ़ा बच्चा जेह्ड़ा ऐ एक्टिंग सिक्खी सकै। लेकिन नवरात्रें दे बिच हर साल हर ग्रां ग्रां दे बिच, हर म्हल्ले दे बिच इक मंच सजदा हा, जेह्दे कन्नै कि केईं कलाकार जेह्ड़े न, अज्ज मैं गल्ल करां ते बालीवुड तक्कर दा रामलीला दे कलाकार जम्मू दे बिच उम्दा कलाकारी करियै जेह्ड़े न बालीवुड दे बिच उ'नें नांऽ कमाया। अज्ज अस दीवान मंदर जम्मू दी गल्ल करचै, क्लब, बड़ा बड्डा क्लब, इक कीर्तिमान स्थापित कीते दा ऐ उस कला केंद्र ने। अज्ज साढ़े ओम प्रकाश साहब जेह्ड़े कि दीवान मंदिर थमां निकले, इ'यां गै केईं होर कलाकार रामलीला थमां दा इक प्रसिद्धि हासिल करियै बड़ा बड्डा नांऽ कमाया ऐ। रामलीला मंच जेह्ड़ा ऐ, इक उम्दा कलाकारी जेह्ड़ी ऐ, हर इंसान गी, हर नौजवान गी प्रदान करदा ऐ। हर म्हल्ले दे बिच नवरात्रें दे बिच कोशिश करनी चाहिदी कि रामलीला मंचन जेह्ड़ा ऐ, ओह् होना चाहिदा ऐ। अद्भुत जेह्ड़ा ऐ, ओह् सनेहा दित्ता ऐ प्रशांत खजूरिया साहब ने। प्रशांत जी, कुछ होर कमेंट अस पढ़ना चाह्न्ने आं, क्योंकि बड़े सारे कमेंट इसलै तक आई चुके न। तुं'दे चाह्ने आह्ले लोक इसलै कमेंट करा करदे न। बहुत बड्डी शख्सियत, तुं'दे नानकियें दे शैह्र थमां दा इक बड़े बड्डे प्रसिद्ध कलाकार, मां बोली डोगरी दे सेवक और निरंतर मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करा करदे न। केईं फिल्मां, केईं गीत, केईं अवेयरनेस दे मैसेज, सनेह जेह्ड़े न, ओह् समाज तक पजाने आह्ले राजेश अजनबी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "मिगी मेद होई गेई कि सन्हाकड़े गब्भरू डोगरी गीत गी दूर तक लेई जाने आह्ले हून पिच्छें निं रौह्ङन।" संदीप जी, तुं'दा बी मता मता धन्नवाद। मैं सल्यूट करना अजनबी साहब तुसेंगी, तुं'दी सोच गी। किन्ना बेहतरीन अंदाज दे कन्नै तुसें इक कमेंट लिखेआ ऐ और मान बधाया इक नौजवान दा। एह् बिल्कुल सच्च आखेआ तुसें कि इं'दे अंदर दा सन्हाकड़ापन, इं'दे अंदर दी रौनक, इं'दे अंदर दा जज्बा जेह्ड़ा ऐ ना, ओह् जज्बा जिस कदर बाह्र निकला करदा ऐ, तां मां बोली डोगरी दा झंडा जेह्ड़ा ऐ, अद्भुत तरीके दे कन्नै बुलंद होआ करदा ऐ। तुं'दे अक्खरें गी सरांह्दा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप। मता मता स्वागत, मता मता धन्नवाद राजेश अजनबी साहब दा। अतुल रसाल साहब, "Prashant ji, excellent role model for present generation, blessing from Atul Rasal," लिखा करदे न। Thank you so much, sir. ते मैं अतुल जी दा भी बहुत बहुत धन्नवादी आं। संतोष कुमारी जी लिखा करदियां न, "संदीप सर नमस्कार, जय माता दी। आज के आए हुए मेहमान को मेरा नमस्कार और जय माता दी। अपना छोटा भाई है प्रशांत खजूरिया।" एह् साढ़े उधमपुर दियां डुग्गर दी धी, समाज सेविका, मां देविका दी अक्खीं साफ सफाई करदियां न एह्, और निरंतर देविका मैया दी सेवा दे विच लग्गी दियां रौंह्दियां न और तुं'दा स्वागत करा करदियां न। साढ़े उधमपुर दे प्रसिद्ध समाज सेवक, साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी, उं'दे सपुत्र विजय कुमार मन्हास साहब बहुत बड्डी शख्सियत न और रामलीला दे इक बड़े बड्डे, उम्दा और प्रसिद्ध कलाकार न। केई किस्म दे पात्र जेह्ड़े न, ओह् रामलीला दे विच इ'नें नभाइयै बड़ी बड्डी प्रसिद्धि हासिल कीती दी ऐ। और विश्वामित्र जी दा इं'दा किरदार अज्ज गै मैं वीडियो दे माध्यम दे कन्नै दिक्खा करदा हा, इ'नें शेयर कीते दा हा। मैं सल्यूट करना विजय भैया तुसें गी और तुं'दी सोच गी और तुं'दे अंदर दे उस इक एक्टर गी, इक मैं आखना कि पात्र गी मता मता धन्नवाद। लिखा करदे न, "संदीप जी, अज्ज दे मेहमान गी मेरा मता सारा आशीर्वाद।" संदीप जी, मैं पिच्छे बी कमेंट कीता हा, तुसें नेईं दिक्खेआ, मैं शेयर बी कन्नै कीता, ओह् होई सकदा शेयर अप्लाई पोस्ट उप्परा होना ऐ। जरूर मैं आखगा कि केईं बारी ऐसा होई जंदा ऐ कि नेईं सामनै कमेंट औने दी बजह कन्नै मैं नेईं पढ़ी सकेआ। मैं माफी चाहगा विजय वीर जी तुं'दे कोला, क्योंकि तुं'दे आशीर्वाद सैहयोग दी बदौलत गै अज्ज इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् उचाइयां बुलंदियां जेह्ड़ी ऐ ओह् हासिल करा करदा ऐ। मता मता धन्नवाद बड्डे वीर विजय कुमार मन्हास साहब दा। हंसराज साहब लिखा करदे न, मता शैल। ओह्दे कन्नै गै विनोद कुमार साहब तुं'दा स्वागत करा करदे न। "Excellent job, God bless you" लिखा करदे न। नीलाक्षी राजपूत जी राधे राधे लिखा करदियां न। मैं नीलाक्षी जी दा भी बहुत बहुत धन्नवादी आं। ओह्दे बाद कोई स्टार्स इमोजीज लिखा करदे न, "प्राउड ऑफ you प्रशांत जी।" मैं मता मता धन्नवाद करना इस ग्रुप दा बी। भोली गुप्ता जी, मेरी भैन, डुग्गर दियां प्रसिद्ध डोगरी गायिका भोली गुप्ता जी, बहुत नांऽ कमाए दा ऐ इस डुग्गर दी धी ने। हमेशा मां बोली डोगरी दे प्रचार दे लेई सारें कोला अग्गें अपनी भूमिका गी रखदियां न। लिखा करदियां न, "जै माता दी भैया जी, अज्ज दे आए दे मेरे निक्के भ्राऽ दा बहुत बहुत स्वागत।" कुलदीप खजूरिया साहब "वेरी नाइस" लिखा करदे न। ओह्दे कन्नै गै बहुत सारे, भारती बाला खजूरिया, भारती बाला खजूरिया, एह् बी डुग्गर दियां धी, सुद्धमहादेव थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। और मां बोली डोगरी दी बड़ी सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् अपनी शैली दे बिच, अपनी गायकी दे कन्नै बहुत उम्दा आवाज दियां मालिक न। मां बोली डोगरी दा बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। लिखा करदियां न, "जय माता दी, आज के आए हुए मेहमान जी को।" ते मैं भारती बाला खजूरिया जी दा भी बहुत बहुत धन्नवादी आं। संजय जी "गुड" लिखा करदे न। शमशेर जम्वाल साहब "जय श्री राम" लिखा करदे न। जगदेव सिंह साहब, मैं गल्ल करां तां मां ज्वाला जी दे परम पुजारी, मां ज्वाला जी टिकरी, ज्वाला माता मंदिर दे परम पुजारी, पुजारी जगदेव सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। मैं जय माता दी आखना पुजारी जी तुसें गी। लिखा करदे न, "जय माता दी, आपका प्रोग्राम मुझे बहुत अच्छा लगता है, लेकिन जब आपका प्रोग्राम होता है तब मेरा आरती का टाइम होता है। जय माता दी।" मैं आखगा कि तुंदा आशीर्वाद, माता रानी दा आशीर्वाद जेह्ड़ा तुस पजा करदे ओ, उ'ऐ इक वेव जेह्ड़ी ऐ ओह् पूरे समाज दे बिच चला करदी ऐ, जेह्दी बदौलत इक आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ओह् मिला करदा ऐ। मां माई दा आशीर्वाद तुस दुआ करदे ओ, एह् इक बड़ी बड्डी कृपा जेह्ड़ी ऐ ओह् होआ करदी ऐ। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। शम्मी कुमार जी दा अस पैह्ले बी जेह्ड़ा हा ओह् जवाब देई चुके हे, ओह् आखा करदे बड्डा घड़ा, बिल्कुल सत्य आखेआ, मैं तुंदा मता मता स्वागत करना। अंशिका अबरोल जी, "God bless you, keep shining।" गौरव खजूरिया साहब, "प्राउड ऑफ you।" वशु लिखा करदे, तुंदा निक्का नाम वासु ऐ। बिल्कुल, मैं गौरव खजूरिया जी दा भी बहुत बहुत धन्नवादी आं। दीपक शर्मा साहब, "Very nice dear, keep it up" लिखा करदे न। ओह्दे कन्नै गै पंडित विजय रैणा साहब, तुंदा भी मता मता स्वागत। रुमती सिंह जी, रुमती सिंह जी सियाल जट्टा पंचायत दियां दो बारी नायब सरपंच रेहियां, प्रसिद्ध समाज सेविका और निरंतर मां बोली डोगरी दी बड़ी बड्डी सेवा करने आह्लियां। लिखा करदियां, "जय डुग्गर, जय मां डोगरी। नमस्कार संदीप जी और आए हुए मेहमान जी को बहुत बहुत स्वागत, अच्छा लग रहा है इनसे रूबरू होकर।" तुंदा स्वागत करा करदियां न। बहुत सारे कमेंट आए दे न। मानवी रैणा जी, "वासु भैया को मेरी तरफ से बहुत बहुत बधाई हो।" लिखा करदियां न मानवी रैणा जी, मेरी निक्की भैन न, और इक विद्यालय दे विच अज्ज बड़ा बड्डा नां इक प्रधानाचार्य दे तौर दे उप्पर इ'नें कमाए दा ऐ मानवी रैणा जी ने, और निरंतर इक सेवा विद्यार्थियें गी शिक्षा वितरित करियै एह् करा करदियां न। मैं मानवी जी दा बहुत बहुत धन्नवादी आं। वासु जी और प्रशांत जी, असेंगी पता लग्गी गेआ तुंदा नां वासु ऐ ते असें ओह्दे कन्नै बी तुसेंगी संबोधित कीता। हून कुछ समाजिक सवाल तुंदे कन्नै करने आं। अस जानना चाह्न्ने आं कि बचपन कैसा ऐ तुंदा, जेह्ड़ा तुसें अपना बचपन गुजारे दा, अज्ज बी तुंदा बचपन ऐ, किस तरीके दा बचपन तुंदा रेह्दा ऐ, किस तरीके दियां खेढां हियां, किस तरीके दियां दौड़ां हियां, किस तरीके दियां शरारतां हियां? जी। बचपन जेह्ड़ा ऐ ओह् काफी गै सुहाना बीते दा। जी। ते बचपन च बड़ी सारी चीज़ां, बड़ी सारी गेम्स जेह्ड़ियां ओह् खेलियां। पार्क जंदे हे, गली बाह्र क्रिकेट खेलदे हे ते ओह्दे बाद कदें बजार घूमी लैता। जी। नानके जंदे हे, उत्थै छुपन छपाई खेलदे हे। जी, जी। ते गुल्ली डंडा खेलदे हे, बांटे खेले दे ते पुलिस चोर खेले दा। पूरे बाड़ियें दौड़ना, कदें दपैह्र निं दिक्खनी, शाम निं दिक्खनी, दौड़दे रौह्ना। क्या बात। ते छुप्पन छपाई खेलना, पूरा ग्रांऽ हा साढ़े लागै। जी, जी, जी। ते जगह जगह घूमना। रियासी दे बिच। रियासी। जी, जी। ते बचपन जेह्ड़ा बड़ा गै सुहाना बीते दा, बड़ी सारी मुसीबतां बी आइयां, बड़ी सारी खेढां बी खेलियां, जी। बड़ा कुछ सिक्खेआ बी, ते बड़ी चीज़ां बी आइयां ऐसियां कि सिक्खने गी मिलेआ। और में भगवान दा धन्यवाद करना कि भगवान ने मिगी जिंदगी दित्ती। शायद मेरे पेरेंट्स अगर मेरे कन्नै नेईं होंदे, मिगी इन्नी सारी चीज़ां सिक्खने गी नेईं मिलदियां। जी, जी। और में शायद, मिगी लगदा कि में इन्ना अग्गें पुज्जी बी नेईं पाना। भगवान दा बी साथ हा, पेरेंट्स दा बी साथ हा, ओह्दी बजह कन्नै बचपन जेह्ड़ा बड़ा अच्छा बीतेआ, बड़ी सारी चीज़ां सिक्खने गी मिलियां। प्रशांत जी, गल्ल करचै तां इक सवाल ऐ जेह्ड़ा कि बार-बार मेरे मनै दे बिच आवा करदा ऐ ते में कुतै पुछदा जेह्ड़ा हा, थोह्ड़ा जेहा हिचकिचाहट मसूस करा करना। माता जी दा अकस्मात जाना, इक शून्य पैदा होई गेआ जीवन दे बिच। केह् कारण होआ? किस कारण अज्ज बड़ी लौह्की बरेस ऐ तुं'दी, केह् कारण ऐसा होआ कि माता जी दा स्वर्गवास होई गेआ बड़ी जल्दी? केह् कारण ऐसा? मतलब, मम्मी इ'यां बिच बमार रौंह्दे हे, लेकिन बुखार होई गेआ, कदें इ'यां होई गेआ। लेकिन उ'नें जिसलै उं'दी डैथ होई ते ओह् अल्सर डायग्नोज होआ हा उ'नें। जी, जी। हां, ते अस जम्मू च हे। ते ओह्दे बाद पता निं चलेआ एक्चुअली, नेईं दर्द बगैरा ही। अस चैक शैक बी करवांदे ते डाक्टर बी डायग्नोज निं करी पाया ओह्दे। जी, जी। ते लास्ट में होई वॉमिटिंग होइयां, ब्लड क्लॉट दी वॉमिटिंग्स होइयां। ते फ्ही ओह्दे बाद असें चैक शैक करवाया, फ्ही असें जम्मू लेई गे उ'नेंगी, उद्धर इ'यै डायग्नोज होएआ कि अल्सर आए दा उ'नेंगी। ते फ्ही ओह्दे बाद अस थोह्ड़े दिन जम्मू रेह्, ते डाक्टर इ'यै आखा दे कि ज़्यादा सीरियस नेईं ऐ, उसी प्रॉब्लम नेईं ऐ। लेकिन उ'नेंगी लास्ट च इक अटैक टाइप होएआ, ते जेह्दी बजह कन्नै माता जी जेह्ड़े छोड़ियै चली गे। ते उं'दी जेह्ड़ी कमी ऐ, ओह् अज्ज बहुत खलदी ऐ। वासु जी, में गल्ल करां, उं'दे जाने दे बाद किन्ना मुश्कल हा जीवन गी इक स्टेबल करना, क्योंकि तुस इक कलाकार हे, इक सेवा जेह्ड़ी समाज गी देआ करदे हे। हाले 2-3 साल दी गल्ल ऐ, अपने आप गी संभालना और अपने उस मिशन गी, अपने उस चैलेंज गी, अपने उस लक्ष्य गी परतियै इक रस्ते दे उप्पर आह्नना किन्ना मुश्कल हा उसलै तुं'दे लेई? सारें कोला पैह्लें आखना चाह्गा कि जो बी में करा दा हा, अपने माता पिता आस्तै गै सोचा दा कि नेईं, माता पिता आस्तै करना, उ'नेंगी खुश रक्खना, उं'दी खुशियें आस्तै करा दा हा। ते मम्मी दे जाने दे बाद बड़ा गै दुख होएआ, मतलब, बड़ा मुश्किल हा मेरे आस्तै, क्योंकि में सोचे दा निं ऐ, और में अपनी बी एह्दे च कमी आखना कि नेईं, में समझी बी निं पाया कि उ'नेंगी जो प्रॉब्लम होआ दी, जो बी ओह् परेशानी कोला गुजरा दे, में पता गै निं चली पाया मिगी। और माता जी जेह्ड़े न, ओह् छोड़ियै चली गे। ते उं'दा जेह्ड़ा जाना ऐ, अज्ज बी बड़ा गै खलदा, और एह् खलदे गै रौह्ना। मिगी लगदा निं ऐ में उं'दी कमी कदें पूरी करी सकना। और उं'दा गै आशीर्वाद ऐ, उं'दी गै सपोर्ट ऐ। मिगी लगदा कि ओह् जित्थै बी हैन, दिक्खा दे, उं'दी गै सपोर्ट दी बजह कन्नै में जो बी चीज़ां न, ओह् करा ना। में बी सोचेआ कि नेईं, छोड़ी लैन्ना, अपना जेह्ड़ा कम्म ऐ, उ'ऐ करना। ते एह् छोड़ी लैन्ना, नेईं गाना। किन्ना समां लग्गेआ परतियै अपनी उस, आखदे ना कि उस दौर दे बिच औने गितै, अपने उस रस्ते दे उप्पर औने गल्ला किन्ना समां लग्गेआ हा फिर ओह्दे बाद? बहुत, बहुत टाइम लग्गेआ। धीरे धीरे गै जेह्ड़ा मेरे रिश्तेदारें, मेरे दोस्तें, मेरे जेह्ड़े बी सपोर्ट करने आह्ले, उ'नें मिगी बहुत गै सपोर्ट कीता। जी। उ'नें मिगी एह् समझाया कि दिक्ख, अगर छड्डी देगा, चीज़ां नेईं करगा, तू करना, अपनी मम्मी गी जेह्ड़ा ओह् प्राउड फील करवाना, चाहे ओह् जित्थै बी ऐ। हां, ओह् जिसलै ऐ हे इत्थै, में उ'नें उसलै बी प्राउड फील करवाया हा, उं'दी खुशियां जेह्ड़ा उं'दे आस्तै कम्म कीता। ना अनजाने बिच शायद में उ'नें कोई दुख बी दित्ता होगा, लेकिन में म्हेशा इ'यै चांह्दा कि में उ'नेंगी खुश रक्खां, उं'दी खुशियें आस्तै कम्म करां। ते उं'दे जाने दे बाद मुश्किल होई गेदा। कोई रैप ऐसा लखोआ उस सिचुएशन दे उप्पर, कोई लाइनां लखोइयां? में एक्चुअली में समझी सकना कि इक लेखक, इक गायक, इक ऐसा कलाकार अपने मनै दे ओह् वाक्य जेह्ड़े न, अपने मनै दे ओह् शब्द जेह्ड़े न, उ'नेंगी जरूर संजोया होना। शायद कलम उप्पर नेईं आए होन, शायद कलम उप्पर नेईं आए होन, लेकिन जुबान थमां दा बाह्र जरूर निकले होने। केह् शब्द हे? जिसलै माता जी हुंदा संस्कार होएआ, ओह्दे अगले दिन अस उत्थै गे, सल्ल सुक्कने गे जिसलै, ते ओह् मोमेंट जेह्ड़ा हा, बड़ा गै मेरे लेई इमोशनल हा। मिगी काफी अत्थरू आए, लेकिन में बड़ा कंट्रोल कीता। में ओह्दे बाद इ'यै सोचेआ कि शायद इ'नें मिगी लब्भी निं पाना, इस रूप च गै मिगी लब्भना। ते में लाइन निं लिखी, लिखियां में चीज़ां हैन, लेकिन में शायद ओह् बोलना थोह्ड़ा नेईं चांह्दा। में गाने, भजन बी सुने, लेकिन में एह् चीज़ लिखी कि हून मुलाकात निं होनी, चाहे अस जित्थै बी मिलगे, ओह् नेहा समां निं बधना। अस जित्थै बी रौह्गे, चाहे मिट्टी कोला मिट्टी मिलगी, चाहे पानी कोला पानी मिलगा, चाहे राख बनियै मिलगे, उ'आं गै साढ़ी मुलाकात होई पानी। असें दोबारा इक दूए नेईं दिक्खी पाना। मिगी निं लगदा कि, शायद मेरा ऐसा मन्नना ऐ कि दुनिया च जेह्ड़ा ऐ दूआ जन्म होंदा, मिगी लगदा कि ओह् नेही मां मिगी दोबारा मिलगी। चाहे जन्म होई बी जागा, ओह् नेहा समां बनगा, ओह् नेह् रिश्तेदार थुआढ़े नेह् जेह्ड़े बी सपोर्ट करा दे, ओह् नेही दुनिया जेह्ड़ी ऐ दोबारा नेईं लब्भी सकदी। राख कन्नै राख गै मिली सकदी, पानी कन्नै पानी गै मिली सकदा, लेकिन शरीर कन्नै शरीर दोबारा शायद गै नेईं मिली पागा। ओह् नेहा चेहरा मिगी शायद कदें निं लब्भी पागा। क्या बात है, अद्भुत। में आखदा कि तुस आपूं ते भावुक हे, लेकिन तुसें असेंगी बी भावुक करी ओड़ेआ, क्योंकि मां शब्द दे जेह्ड़े न ना, केईं अर्थ न। इक बड़ी बड्डी परिभाशा ऐ। एक्सप्लेनेशन दी गल्ल करचै अस ते बड़ी बड्डी एक्सप्लेनेशन ऐ एह्दी, बड़ी बड्डी, इसी एक्सप्लेन करना बहुत मुश्कल ऐ। मां दी कमी कदें बी पूरी नेईं होई सकदी, दस्सा करदा ऐ प्रशांत जी दा इक व्यक्तित्व अद्भुत। प्रशांत जी, गल्ल करचै, चलो उस भावुकपन कोला बाहर आना ऐ, क्योंकि आखदे ना कि एह् चला करदा ऐ, सफर चला करदा ऐ, सफर दे बिच एह् सब कुछ जेह्ड़ा ऐ जीवन दे बिच सैहन करना ऐ। प्रशांत जी, गल्ल करचै तां तुसें अपना बचपन उम्दा सनाया हा कि बचपन जेह्ड़ा हा ओह् शरारतें दे बिच बी गुजरेआ, खेढें दे बिच बी गुजरेआ, लेकिन कुतै ना कुतै अज्ज दा बचपन जेह्ड़ा ऐ ना ओह् ध्वस्त होई गेआ। अस चाहगे कि एह्दे उप्पर बी कोई तुस रैप बनाओ, सवाल जेह्ड़ा अस तुं'दे कन्नै करन लगे आं। अज्ज बचपन जेह्ड़ा ऐ ना, अज्ज पेरेंट्स अपने बच्चें गी ओह् बचपन निं देआ करदे, उपकरण देआ करदे, खेढां निं देआ करदे, उपकरणें दे माध्यम दे कन्नै खेढां देई ओड़ियां, जेह्दे बिच सारें कोला बड्डा नुकसान होआ करदा ऐ एह्दा। तुस दिक्खो कि अज्ज बच्चें दा सौना, बौह्ना, खाना, पीना सब मोबाइल दे कन्नै होई गेआ। सब कुछ मोबाइल दे उप्पर होई गेआ, जेह्दे कन्नै कि इक आखदे ना कि मैंटली फ्रस्ट्रेशन बच्चें गी बना करदी ऐ, फिजिकली बच्चे कमजोर होआ करदे न। खेढें आह्ले पासै उं'दा रुझान जेह्ड़ा ऐ ना, ओह् आस्ता आस्ता जेह्ड़ा ऐ घटा करदा, क्योंकि खेढां बी मोबाइल दे बिच गै आई गेइयां। केह् आखना चाहगे एह्दे बारे च, तुस केह् सनेहा देना चाहगे? में इ'यै आखना चाहगा कि जेह्ड़े पराना टाइम हा, पराना समें हा, ओह् वक्त गै कुछ होर हा शायद। जी। साढ़े बचपन च लोक कुछ होर नेह् हे, हिरख हा। मोबाइल आने दी बजह कन्नै फायदे बी काफी सारे होए ते नुकसान जेह्ड़ा ऐ ओह् बी काफी ज़्यादा होआ करदा ऐ। जी। बच्चें गी जेह्ड़ियां न बड़ी प्रॉब्लम होआ करदियां न। सारे लोक जेह्ड़े न ओह् सोचदे, बच्चे केह् सोचदे कि नेईं, गेम च गुड्डी बी उड़ाई लैना, क्रिकेट बी खेली लैना। जी, जी, जी। सोशल मीडिया आई करदा ऐ, ओह्दा फायदा बी काफी ऐ, लेकिन ओह्दे नुकसान जेह्ड़े न ओह् बी काफी ज़्यादा होआ करदे। साढ़े बचपन च अस बड़ी सारी गेमां खेलदे हे, बाह्र जंदे हे, दौड़दे हे गलियें च, जी, जी। गोड्डे भजदे हे, लगदियां हियां, कदें छुपन छुपाई खेलनी, पुलिस चोर खेलना, बांटे खेलने। लेकिन अजकल जेह्ड़े बच्चे न ओह् ज़्यादा मोबाइल च गै व्यस्त रौंह्दे, कि पढ़ाइयां जेह्ड़ियां न मोबाइल च होई गेदियां, एआई आई दा हून, जी। बच्चे जेह्ड़े न यूट्यूब उप्पर वीडियो दिखदे, ओह्दे बाद बाह्र जाना ओह् पसंद गै निं करदे। कोई आई बी जा घर ते फोन च लग्गी रौह्ना। चार पंज लोक कोई बैठे दे, रिश्तेदार बैठे दे, उं'दे च बौह्ना, लेकिन फोन जेह्ड़ा ऐ ओह् बड़ा गै ज़्यादा यूज़ करना। जी। अजकल एह् बड़ी सारी चीज़ां होई दियां। ते में पेरेंट्स गी इ'यै आखगा कि हां, एह् जेह्ड़ी परेशानी ऐ थोह्ड़ी जेही साढ़े लेई, कि जेह्ड़ा साढ़ा कल्चर ऐ, कल्चर एक्सप्लॉयटेशन होआ दी ऐ, ते असेंगी जेह्ड़ा ऐ ओह् नेईं करनी चाहिदी ऐ। अपने जेह्ड़े बी रवाज न, रीति रवाज न, क्या बात। उं'दे तरफ जाना चाहिदा, चाहे ओह् बच्छ दुआ ऐ, नाग पंचमी ऐ, अद्भुत, उं'दे बारे बच्चें गी पता होना चाहिदा। बसाखी दे मेले होंदे हे, उं'दे बारे बच्चें गी पता होना चाहिदा। अजकल जेह्ड़ी जनरेशन ऐ ओह् भुल्ला करदी ऐ, जी। ते असें भुल्लना निं चाहिदा उन चीज़ें गी, क्योंकि उं'दी चीज़ें, उ'ऐ कल्चर दी बजह कन्नै बी जित्थै बी हैन अस उत्थै पुज्जे दे करदे न, ते उ'नें चीज़ें भुल्लना निं चाहिदा। जेह्ड़ी बी उपकरण आए दे न, उ'नें यूज़ करो, लेकिन लिमिटेड यूज़ करना चाहिदा। एह् निं कि पूरा पूरा दिन चलांदे रेह्, अगर क्रिकेट बी खेलना ते फोनै च गै खेलदा रौह्ना। असें आउटडोर गेम्स जेह्ड़ियां न, ओह् बच्चें गी प्रेरित करना चाहिदा कि आउटडोर गेम्स ओह् खेलन, जी। बाह्र जान, दोस्त बनान। अजकल सोशल मीडिया उप्पर गै सारे दोस्त बनाने लगदे, ते अस मिलना जेह्ड़ा ऐ ओह् बी बड़ा घट्ट होई गेदा ऐ। शॉपिंग करना ओह् बी घट्ट होई गेदा ऐ। ते एह् सारी चीज़ां जेह्ड़ियां धीरे धीरे फेड होआ करदियां। में सारें गी इ'यै आखगा कि सारे जेह्ड़े न सोशल मीडिया कोला, आर्टिफिशियल लाइफ दे अलावा जेह्ड़ी रियल लाइफ ऐ उसी जीना सिक्खन, अद्भुत, ते ओह्दे च रौह्ना सिक्खन ते सारे मिली जुलियै रौह्न और अग्गें बधन। क्या बात है। में समझी सकना कि मेरी ते कोई आखने दी गुंजाइश गी जेह्ड़ी ऐ ओह् प्रशांत होरें नेईं छड्डी ऐ। पूरा पूरा जेह्ड़ा सनेहा ऐ, पूरा विवरण दे कन्नै सनेहा दित्ता ऐ, कोई संक्षिप्त दे बिच गल्ल नहीं रक्खी। पूरे विवरण दे कन्नै आखेआ कि मोबाइल कुतै ना कुतै जरूरी बी ऐ, लेकिन एट लीस्ट जेह्ड़े अभिभावक न, जेह्ड़े पेरेंट्स न, माता पिता न, उं'दी जिम्मेवारी बनदी ऐ कि बच्चें गी एह्दा सदुपयोग सखाओ। इक समां निर्धारित करी ओड़ो कि किन्ना चिर बच्चे ने मोबाइल दिक्खना ऐ और केह् कंसैप्ट ओह् क्लियर करा करदा ऐ मोबाइल दे उप्पर आह्ला। आर्टिफिशियल जिंदगी थमां दा बाहर निकलो, बनावटी जिंदगी थमां दा बाहर निकलो, सच्चे रिश्तें गी पंछानो। ध्यारें दी गल्ल बी करी ओड़ी बिच गै कि ध्यार साढ़ी संस्कृति, साढ़ा सरमाया ऐ, बजुर्गें असेंगी दित्ता ऐ, असें अग्गें बधाना ऐ नमीं पीढ़ी गी। भामें ओह् बच्छ दुआ ऐ, भामें ओह् होई अष्टमी ऐ, भामें केईं किस्म दे रुट्ट राड़े, एह् साढ़ी संस्कृति दे स्वरूप न। इ'नें ध्यारें गी अपने बच्चें गी जरूर सखाओ। एह् खास तौर दे उप्पर माएं दा बहुत बड्डा कर्तव्य बनदा ऐ, जिम्मेवारी बनदी ऐ कि जिसलै अस घरै दे बिच ऐसे ऐसे ध्यार जेह्ड़े न, उ'नेंगी मनाचै, अपने बच्चें गी कन्नै खड़ेरचै, उ'नेंगी सनाचै कि इं'दी परिभाशा केह् ऐ, इं'दी मान्यता केह् ऐ। एह् इक बड़ी बड्डी संस्कृति दा हिस्सा न, भाग न। बाकी आउटडोर गेम्स दी गल्ल कीती ऐ, फिजिकल जेह्ड़ियां कि साढ़े शरीर गी मजबूत करदे न, गेमां जेह्ड़ियां करदियां न, खेढां जेह्ड़ियां करदियां न, उं'दे आह्ले पासै बच्चें दा रुझान जेह्ड़ा ऐ, ओह् बधाना बड़ा जरूरी ऐ। ओह्दे उप्पर बी बड़ा इक अद्भुत रुख जेह्ड़ा ऐ, ओह् प्रशांत जी ने रक्खेआ ऐ। प्रशांत जी, कमेंट दे बिच मानवी रैना जी दे बड़े सारे कमेंट आए दे न, लिखा करदियां न, "Proud of you, my big brother Sandeep भैया, जय माता दी।" मैं आखगा कि भैनें गी ते अपने भ्राएं दे उप्पर प्राउड जेह्ड़ा ऐ, ओह् होंदा गै होंदा ऐ। मैं इन्ना बड्डा कोई कार्य नेईं करा करना ऐ, लेकिन तुंदियां उम्मीदां जेह्ड़ियां न, ओह् अपने भ्राऽ दे उप्पर बहुत ज्यादा न। मैं अपनी निक्की भैन मानवी रैना दा बहुत बहुत धन्नवादी आं, दिलै थमां दा मैं धन्नवाद करना मानवी रैना जी दा। लिखा करदियां न, "कंग्रेचुलेशन वासु भैया, कीप it up. Sandeep भैया, मेरी तरफ से जय माता दी।" जय माता दी। "वासु भैया को मेरी तरफ से बहुत बहुत बधाई हो। संदीप भैया, वासु भैया बहुत ही हार्ड वर्कर है, मेरे फेवरेट देवर हैं।" अद्भुत। बिल्कुल, जेह्ड़ा हार्ड वर्क करा करदा होंदा ना, ओह्दे कन्नै उम्मीदां बहुत ज्यादा होंदियां न। बिल्कुल दरुस्त ऐ आखना मानवी दा। मैं मता मता धन्नवादी आं मानवी रैना दा। ओह्दे कन्नै गै कमेंट जेह्ड़ा ऐ, अरुण डिजिटल जी दा कमेंट, राजेश रिंकू जी दा असें पढ़ेआ ऐ। बहुत सारे कमेंट आए दे न, बड़े सारे। वरुण शर्मा साहब, वरुण सर शर्मा जेह्ड़े कि तुंदे अध्यापक, जिंदे कोला तुसें इक ज्ञान जेह्ड़ा हासिल कीते दा, अक्खरें दा होऐ, अपनी बोली दा होऐ, अपनी पहचान बनाने दा होऐ, ओह् कमेंट करा करदे न, "आपकी लाइफ के स्ट्रगल मैं जानता हूँ, बट आप काफी आगे जाओगे।" अद्भुत लिखे दा ऐ वरुण जी ने। "बच्चे, तू बहुत कुछ करेगा लाइफ में, गॉड ब्लेस you." बिल्कुल अद्भुत वरुण जी, तुंदा आखना बड़ा दुरुस्त ऐ। इंदे व्यक्तित्व कोला दा असेंगी इक बड़ी बड्डी सोच और इक बड़ा उच्चा लक्ष्य जेह्ड़ा ओह् लब्भा करदा ऐ। मता मता धन्नवाद। ओह्दे कन्नै गै कुशल पंडोत्रा जी नमस्कार करा करदियां न। इक कमेंट जेह्ड़ा ऐ अज्ज आए दा ऐ तुंदे लेई, मैं उसी स्क्रॉल करियै तुप्पने दा प्रयास करा करना ऐ। जिसलै साढ़े समक्ष औंदा ऐ, जरूर उसी पढ़ने दा प्रयास करगे। साढ़े प्रसिद्ध कवि रामपाल शर्मा जी दा ओह् कमेंट ऐ। ते हून प्रशांत जी, गल्ल करचै ते समां बड़ा ज्यादा होई गेआ। इक दो सवाल तुंदे कन्नै होर करना ऐ, ओह्दे बाद असें इजाजत लैनी ऐ अपने डोगरे प्रेमियें कोला दा। ओह्दे बिच जेह्ड़ा सवाल अस तुंदे कन्नै करन लगे आं, ओह् सवाल निं ऐ, इक समस्या ऐ। समस्या जिसी कि अस, तुसें बी सुने दा ऐ जां दिक्खे दा बी ऐ, इक सुसरू होंदा, इक सिनक होंदी कि जिस चीज गी लग्गी जंदी ना, जिस बूह्टे गी सुसरू लग्गी जा जां सिनक लग्गी, ओह् जड़ें थमां लेइयै पुंबलियें तक तबाह होई जंदा, सुक्की जंदा। ऐसा गै सुसरू सिनक इसलै इक समाज गी लग्गी दी ऐ। तुस दिक्खा करदे ओ, जेह्ड़ा कि ड्रग्स दे नांऽ दे कन्नै इसलै विख्यात होआ करदी ऐ और मैं आखना कि एक्सपैंड होआ करदी ऐ। केईं नौजवान जेह्ड़े न, एह्दी गिरफ्त दे बिच आई चुके दे न, जि'नें कि केइयें अपनी जान जेह्ड़ी ऐ गवाई ओड़ी ऐ। केईं नौजवानें, उस दा नुकसान उसी नहीं होया जेह्दी जान गेई, ओह्दा नुकसान जेह्ड़ा ऐ ओह्दे परिवार गी होंदा ऐ और भुगतान मेरा देश भुगतदा ऐ, क्योंकि देश दा नौजवान गै देश दा इक मजबूत स्तंभ होंदा ऐ। केह् आखना चाहगे नौजवानें गी, केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस? केईं तुसें रैप बी गाइयै तुसें अवेयरनेस दित्ती दी ऐ। हून मैं चाहगा कि अक्खरें दे माध्यम दे कन्नै तुस केह् सनेहा देना चांह्दे ओ नौजवानें गी, केह् आखना चांह्दे ओ इस ड्रग्स दे उप्पर? में सारे इ'यै आखगा, जेह्ड़ा नशा ऐ, चाहे ओह् किसे बी प्रकार दा नशा ऐ, ओह् सिनक गै ऐ साढ़े लेई। जी। चाहे ओह् गुटखा ऐ, तंबाकू ऐ, चाहे कोई सिगरट पिया दा, दारू पिया दा, कोई बड्डा नशा करा दा, एह् सारी जेह्ड़ियां कमियां न, इन जेह्ड़ी परेशानियां न, इं'दे कोला दूर रौह्ना चाहिदा। में इक चीज लिखी ही, आखदे न कि गुटखा खाना छोड़ दो, दारू पीना छोड़ दो, नशा करना छोड़ दो, तुम चिट्टा लेना छोड़ दो, तुम भांग लेना छोड़ दो। ये सारी चीजां जेह्ड़ियां न, ओह् छोड़ी गै लो, छोड़ो, की के एह् जेह्ड़ी चीजां न, एह्दी बजह कन्नै साढ़ा देश ते खराब होआ दा गै ऐ, इक परिवार बी जेह्ड़ा ऐ, ओह् बी खराब होंदा। इंसान दी जेह्ड़ी अपनी जिंदगी ऐ, ओह् ते खराब होंदी गै होंदी ऐ, पूरा परिवार, पूरा जेह्ड़ा देश ऐ, ओह्दे च इक शैल म्हौल जेह्ड़ा नेईं पैदा होंदा। हर चीज़ां जेह्ड़ियां न, ओह् पीसफुल ते बिल्कुल निं लगदियां, सारी चीज़ां खराब गै लग्गने लगदियां। क्योंकि एह् जेह्ड़ी सिनक ऐ, एह् बड़ी गै खतरनाक ऐ। इक बारी कुसै गी लग्गी जा, एह् दलदल च कोई इक बारी घुसी जा, फ्ही बाह्र निकलना जेह्ड़ा ऐ, बड़ा गै मुश्किल ऐ। बाह्र निकलना एह्दे च इन्ना मुश्किल ऐ कि तुस समझी निं पागे। इस लेई इन चीज़ें कोला, चाहे ओह् किसे बी प्रकार दा नशा ऐ, निक्के कोला निक्का नशा ऐ, बड्डे कोला बड्डा नशा ऐ, नेईं करना चाहिदा। हर प्रकार दा नशा जेह्ड़ा साढ़े देश च बंद होना चाहिदा। युवाएं गी इक्कै अपील ऐ कि कोई बी नशा ऐ, चाहे ओह् तुस सिगरट पिया ने, चाहे ओह् दारू पिया ने, इन चीज़ें गी मत करो। चिट्टा लैने मत करो, एह्दे कन्नै बड़ी गै बर्बादी होंदी। पूरे परिवार जेह्ड़े न, ओह् बर्बाद होई जंदे। माता पिता दा रोना, घरै आह्लें दी परेशानी, तुसें हस्पताल लेइयै जा दे, कोई डी-एडिक्शन सैंटर लेइयै जा दे, बड़ा गै मुश्कल होंदा ऐ उं'दे लेई। ते आखदे न कि इंसान खुशी खुशी च करी लैंदा, चाहे उसी फ्ही बाद च कैंसर होई जंदा, फ्ही घरै आह्लें दा रोना, पिच्छे जेह्ड़े रेही जंदे उं'दे उप्पर बड़ी परेशानी टुटदी। क्या बात। प्हाड़ टुट्टे दे उं'दे उप्पर। इसलेई सारें अग्गें दरखास्त ऐ कि मत करो नशा, नशे च मत पो, नशा मत करो। Say no to drugs, say yes to life. क्या बात है, अद्भुत। और मैं आखना कि कुछ बेहतरीन अक्खर जेह्ड़े न, उ'नें अक्खरें गी इंसान ने हमेशा अपने कन्नै ब'न्नी लैना चाहिदा। अद्भुत अक्खरें दे कन्नै जेह्ड़ा ऐ सनेहा दित्ता ऐ कि एह् ड्रग्स नांऽ दी सोच गै बहुत भैड़ी ऐ, जेह्ड़ी कि साढ़े जीवन गी खत्म करी दिंदी ऐ। असें किसे किस्म दा बी नशा जेह्ड़ा ऐ, ओह्दे कोला दूर रौह्ना चाहिदा। अगर साढ़ा कोई साथी, संगी, साढ़ा मित्तर, दोस्त जेह्ड़ा ऐ, एह्दी गिरफ्त दे बिच आई बी गेदा ऐ, उसी प्यार दे कन्नै, इक अच्छी सोच दे कन्नै एह्दे थमां बाह्र कड्ढने दा असें प्रयास करना चाहिदा ऐ और अपने लक्ष्य गी पहचानना चाहिदा ऐ। साढ़े अंदर केह् टैलेंट ऐ, उसी पहचानना चाहिदा ऐ। जि'यां कि अज्ज प्रशांत होरें अपने टैलेंट गी पंछाने दा ऐ, अपनी गायकी दे राहें इक बेहतरीन सोच जेह्ड़ी ऐ समाज तक पजा करदे न। अज्ज फ्ही परतियै असें उ'ऐ संकल्प दोहराना ऐ कि असें किट्ठे होइयै संगठनात्मक तरीके दे कन्नै, इक होइयै समूहबद्ध तरीके दे कन्नै इस ड्रग्स नांऽ दी चुनौती गी जेह्ड़ा ऐ अपने म्हल्ले थमां दा, अपने ग्रां थमां दा, अपने शैह्र थमां दा, अपने देश थमां दा इस सिनक गी जेह्ड़ा ऐ ओह् बाह्र कड्ढना ऐ। एह् संकल्प असें इक नौजवान दी इस सोच दे अग्गें समक्ष जेह्ड़ा ऐ ओह् अज्ज लैना ऐ। अद्भुत सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् प्रशांत जी तुसें दित्ता ऐ। इक आदर्शवादी अध्यापक, सीनियर लैक्चरर रिटायर्ड श्रीमान जोगिंदर ठाकुर साहब तुं'दा स्वागत करा करदे न। Congratulation my dear, music is sound of soul. Today's program is highly motivational and emotional. Mother is first guru of child. Sandeep ji, thanks for healthy discussion. Thank you so much, sir. अद्भुत, अद्भुत। मैं जोगिंदर ठाकुर साहब दा बी बहुत बहुत धन्नवादी आं सर, सल्यूट करना मैं तुसें गी और तुं'दे अक्खरें गी। इक नौजवान गी इक प्रेरणाबद्ध तरीके दे कन्नै तुसें कमेंट करियै जेह्ड़ी ऐ इक नमीं शक्ति जेह्ड़ी ऐ ओह् प्रदान कीती ऐ। मता मता धन्नवाद। ते हून प्रशांत जी, मन ते निं करा करदा कि कार्यक्रम गी अस खत्म करचै, मन इ'यै करा करदा सारी रात एह् कार्यक्रम इ'यां गै चलदा र'वै और अद्भुत कोला अद्भुत तुं'दा संघर्ष अस सुनदे रौह्चै। लेकिन हून इक दो सवाल गै तुं'दे कन्नै करना ऐ, क्योंकि समें दा आदर गै जेह्ड़ा ऐ, आखदे कि सफलता दी कुंजी होंदी ऐ। ते हून इक दो सवाल जेह्ड़ा असें तुं'दे कन्नै करना, ओह्दे बिच जेह्ड़ा सवाल करन लगे आं, ओह् मकसद ऐ साढ़ा, और साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी दी सेवा। अद्भुत सेवा तुस करा करदे ओ। अपनी डोगरी गी बोलियै, अपनी डोगरी गी गाइयै, लिखियै तुस सेवा करा करदे ओ। अज्ज दे साक्षात्कार दे माध्यम दे कन्नै तुसें अपना पूरा रुख जेह्ड़ा ऐ उसी सांझा कीता साढ़े दर्शकें कन्नै। लेकिन कुतै ना कुतै इक दुख लगदा ऐ, इक पीड़ होंदी ऐ प्रशांत जी, जिसलै अस दिक्खने आं कि इस डुग्गर दी धरती दे उप्पर जन्म लेइयै मते सारे लोक जेह्के न ओह् डोगरी बोलने च बड़ी शर्म बुझदे न। और खास तौर दे उप्पर अगर उं'दा बच्चा कुतै भुल्ले कुसै दा डोगरी बोली ओड़ै ना, तां ते उं'दे लेई इक ना आफत जन बनी जंदी ऐ। केह् आखना चाहगे, केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस उ'नेंगी? सारें गी इ'यै आखना चाहगा कि डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् सारें गी गै बोलनी चाहिदी ऐ, ओह्दे च बोलने गी कोई शर्म निं करनी चाहिदी ऐ। जी। और जि'यां अजकल केह् होआ दा, कुछ बच्चे, पेरेंट्स अपने बच्चें गी एह् निं चांह्दे कि ओह् डोगरी बोलन। में सारें अग्गें दरखास्त करगा कि जेह्ड़ा साढ़ा कल्चर ऐ, जेह्ड़ी साढ़ी मां बोली ऐ, उसी एक्सप्लॉइट ना करो। अपने आस-पास जेह्ड़ी ऐ डोगरी बोलो, सारें गी आखो, जेह्ड़े नेईं बोला दे उ'नेंगी बी समझाओ कि डोगरी बोलो। साढ़ा कल्चर जेह्ड़ा ऐ ओह् अग्गें बधना चाहिदा। पूरी दुनिया च जेह्ड़ी ऐ साढ़े कल्चर दी, साढ़ी मां बोली दी जेह्ड़ी ऐ पहचान होनी चाहिदी ऐ। में तुसें अगर अपनी गल्ल सनागा, बचपन दा डोगरी बोला ना, बड़ा गै शैल लगदा। और बड़े सारे लोकें गी लगदा कि में डोगरी नेईं बोलना होन्ना, में सिर्फ हिंदी गै बोलना होन्ना। लेकिन डोगरी बोलने च जो सोआद ऐ, जो मज़ा ऐ, ओह् कुसै होर बी भाशा बोलने च नेईं ऐ। ते सारें अग्गें दरख्वास्त ऐ कि हां, डोगरी बोलो, डोगरी अग्गें बधाओ, मां बोली गी अग्गें बधाओ, और जिन्ना होई सकदा अपने कल्चर गी अग्गें बधाओ, कल्चर गी एक्सप्लॉइट मत करो। डोगरी बोलने कोला शर्म मत करो, अपने बच्चें गी सखाओ डोगरी बोलना। आस-पास जो बी लोक न जो डोगरी बोलने च शर्म करा दे, उ'नें बी डोगरी सखाओ। क्या बात ऐ। में आखना कि तुं'दे अक्खरें गी सरांह्दा ऐ साढ़ा जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप, क्योंकि एह् इक सनेहा ऐ। सनेहे दे उप्पर गौर करना एह् तुं'दी जिम्मेवारी ऐ। अद्भुत सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् देई चुकेआ ऐ इक नौजवान सगुना खजूरिया जी, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और इक प्रसिद्ध समाज सेविका न मां बोली डोगरी दियां। और इ'नेंगी जिसलै बी अस कुसै बी प्लेटफार्म दे उप्पर डोगरी दे लेई इक सेवा करदे दिक्खने आं ना, बड़ा गर्व होंदा ऐ। इक डुग्गर दी धी दा किरदार जेह्ड़ा ऐ ओह् नभाऽ करदियां न। खताब थ्होए दा इ'नेंगी डुग्गर दी धी दा। लिखा करदियां न, "गोइंग ग्रेट प्रशांत एंड संदीप जी।" में आखगा कि बहुत बहुत धन्नवाद ऐ तुं'दा। में मता मता स्वागत करना अपने जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दे माध्यम दे कन्नै तुं'दा और तुं'दी सोच दा। अद्भुत सोच ऐ सगुना खजूरिया जी दी। Thank you ma'am, thank you. और जि'यां तुसें आखेआ कि डोगरी, ओह्दे लेई अस आखना चाह्न्ने आं कि अद्भुत सनेहा दित्ता ऐ प्रशांत जी ने कि एह् डोगरी साढ़ी मां बोली ऐ, एह् साढ़ी पंछान ऐ, साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। जिन्नियां मर्जी भाशां सिक्खो, ओह्दे कन्नै व्यक्तित्व दा निर्माण होंदा ऐ, व्यक्तित्व संवरदा ऐ, व्यक्तित्व उच्चा होंदा ऐ। लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी गल्ल आवै ते उसलै हमेशा अपनी भाशा, अपनी बोली होनी चाहिदी ऐ, जेह्ड़ी कि साढ़ी मां बोली ऐ डोगरी। तां गै पैह्ले बी आखेआ, अज्ज बी आखने आं, बार-बार आखना कि अगर अपना स्वाभिमान उच्चा रखना चांह्दे ओ तां असें डोगरी बोलनी लोड़चदी ऐ। और खास तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी जरूर सखाओ, उं'दा लक्ष्य जेह्ड़ा ओह् डोगरी दे बिच साधो। ऐसा संकल्प सारे जने लाओ। में बहुत गर्व करा करना ऐ अज्ज तुं'दे कन्नै एह् सारा साक्षात्कार अपने दर्शकें कन्नै जेह्ड़ा सांझा करा करना ऐ। अद्भुत मजा आवा करदा ऐ। ते हून आखिरी सवाल तुं'दे कन्नै करना ऐ प्रशांत जी, लेकिन आखिरी सवाल करने थमां पैह्ले इक भेंट तुसें गी देनी ऐ असें, और एह् भेंट ऐ साढ़े डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध कवि श्रीमान रामपाल शर्मा जी। में उं'दा कमेंट तुप्पा करदा हा, स्क्रॉल कीता, नेईं लब्भेआ ऐ, लेकिन तुस जरूर पढ़ेओ। उं'दा कमेंट इक बेहतरीन कमेंट होंदा ऐ और इक शक्ति प्रदान करदा ऐ उं'दा कमेंट। ते उं'दी तरफ दा इक भेंट तुसें गी, क्योंकि तुस रामलीला दे कन्नै बी जुड़े दे ओ, केईं पात्र अदा करदे ओ, अभिनय करदे ओ रामलीला दे, उं'दे बिच्चा दा गै इक बड़ा गै रामचरित्र मानस दा पवित्र चरित्र शबरी माता, जिसी के रामपाल शर्मा जी ने डोगरी दे बिच लिखे दा ऐ। हर अक्खर, हर भजन डोगरी दे कन्नै सुसज्जित कीते दा ऐ। ओह् शबरी माता कताब जेह्ड़ी ऐ, एह् रामपाल शर्मा हुंदी तरफ दा अस तुसें गी भेंट करने। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद सर। ते हून आखिरी सवाल करन लगे आं जी। में बी सर तुसें, थुआढ़े लेई कुछ लाए दा हा। जी, जी, जी। थुआढ़े लेई कुछ गिफ्ट लाए दा। क्या बात है, क्या बात है। सर, एह् गीता ऐ, भगवत गीता ऐ, एह् क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। में आखां कि तुसें ओह् इक आखदे कि ओह् मेरे लेई, मेरे जीवन दा आधार जेह्ड़ा ऐ ना, ओह् मिगी दित्ता ऐ, क्योंकि भागवत गीता जेह्ड़ी ऐ, एह् साढ़े जीवन दा आधार ऐ, साढ़े जीवन दा व्यवहार ऐ कि असें कैसा व्यवहार जेह्ड़ा ऐ, ओह् जीना चाहिदा ऐ। और ऐसे केह् आखदे, गिफ्ट निं में इसी आखी सकदा, एह् मेरे जीवन दा सारें कोला बड्डा, मेरे जीवन दा मिगी सम्मान जेह्ड़ा ऐ, अज्ज इक सनेहा कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै तुसें दित्ता ऐ, ओह्दे लेई में दिल थमां दा तुं'दा धन्नवाद करना ऐ। ते हून आखिरी सवाल इक सनेहा कार्यक्रम दा करने आं कि कार्यक्रम इक सनेहा दा अज्ज अस भाग 322वां करी चुके आं। एह्दे कोला पैह्ले 321 जेह्ड़े हे, ओह् बक्ख-बक्ख शख्सियतें दे कन्नै डुग्गर प्रदेश दी, जि'नें मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा कीती दी, उ'नेंगी इस मंच दे उप्पर लेइयै आए, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत अपने दर्शकें कन्नै सांझा कीता। ते अज्ज दे भाग 322 च असें तुं'दे बारे च जानने दा प्रयास कीता, तुं'दा संघर्ष अपने दर्शकें तगर पजाया। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् सोच, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न साढ़े इस कार्यक्रम दे लेई रक्खो। जी, पैह्ले ते धन्यवाद तुं'दा सर, तुसें मिगी इत्थै इनवाइट कीता। जी, जी। ते मिगी बहुत गै अच्छा लग्गेआ और बड़ा कुछ सिक्खने गी मिलेआ, बड़ी गल्लां बातां कीतियां असें। में बड़ा गै खुश होएआ जिसलै सर तुसें मिगी इनवाइट कीता कि नेईं, तुसें आना। क्या बात। मिगी बड़ा गै अच्छा लग्गेआ, मेरे लेई ओह् कुछ पल गै जेह्ड़े हे ओह्, जी, जी, बहुत अच्छे हे। में बड़ा सोचेआ कि में कि'यां जाह्गा, में कि'यां गल्ल करगा, कि'यां में थुआढ़े अग्गें बैठगा, जी, जी। थुआढ़ी गल्लां, क्वेश्चन जेह्ड़े होगे, उं'दा जवाब देगा। ते जिन्ने बी सारे दर्शक न, जेह्ड़े मिगी सपोर्ट करदे, और मेरे रिश्तेदार जेह्ड़े, मेरे ग्रुप दे मैंबर, मानवी भाभी, शगुना मैम, वरुण सर, सुभाष सर, सारें दा बहुत बहुत धन्यवाद करना, सुनील सर दा, सूरज दा, सारें दा बहुत बहुत धन्यवाद करना जि'नें मिगी इन्ना सपोर्ट कीता और करदे आ दे। मिगी लगदा बी निं ऐ कि में इन्ना अग्गें बधी सकदा कि अगर सारें दी सपोर्ट नेईं होंदी ही। क्या बात। में जिन्ना बी करा ना, सारें दी सपोर्ट कन्नै गै करा ना। में इ'यै चाह्न्नां कि सारे मिगी अग्गें इ'यां सपोर्ट करदे रौह्न। ओह्दे कोला बद्ध एह् ऐ कि ओह् अपनी ब्लैसिंग्स जेह्ड़ियां न मेरे कन्नै रक्खन, जेह्दी बजह कन्नै में अग्गें बधां। बहुत बहुत धन्यवाद जेके डोगरी प्रमोशन ग्रुप दा बी, जि'नें मिगी अज्ज इत्थै साद्दा दित्ता। क्या बात, क्या बात। बहुत बहुत धन्यवाद, दिलै दा धन्यवाद सर। में एह् जेह्ड़ी मलाटी ऐ, इसी भुलगा नेईं कदें बी। क्या बात। मेरे दिल च म्हेशा रौह्नी। और में बी समझना कि तुंदे दित्ते दे सनेह जेह्ड़े न, उसी हर इक जेह्ड़ा ऐ, कुतै ना कुतै गौर करियै समाज दे बिच शेयर जरूर कीता जा दा। अद्भुत लग्गेआ तुंदे कन्नै, तुंदा किरदार जानियै। कीर्ति बड़ियाल जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, कंग्रेचुलेशन, तुसें मुबारक देआ करदियां न। में कीर्ति जी दा बी बहुत बहुत धन्नवादी आं, तुसें बड़ा मान बधाया साढ़े इस कार्यक्रम दा, बड़ा मजा आया, अद्भुत, बहुत कुछ सिक्खने गी तुंदे कोला दा मिलेआ ऐ। ते अस बी तुसें गी एह् विश्वास दिन्ने आं प्रशांत जी कि अस इस कारवां गी रुकन निं देगे। नित ध्याड़े इक बेहतरीन शख्सियत दा साक्षात्कार इस्सै तरीके दे कन्नै अपने दर्शकें कन्नै सांझा करदे रौह्गे। ते प्रशांत जी, मन ते निं करा करदा, लेकिन हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 323 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े इक बेहतरीन अपना कर्तव्य नभा करदे होङन, ऐसी शख्सियत गी इस मंच दे उप्पर लेइयै औगे, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी तुंदे कन्नै सांझा करगे। और तक मिगी संदीप खजूरिया गी और इक नौजवान समाज सेवक, मां बोली डोगरी दे सेवक और ओह्दे कन्नै गै इक प्रसिद्ध डोगरी रैप गायक प्रशांत खजूरिया जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। जय मां बोली डोगरी।